नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 200 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुंदा मता मता स्वागत, मता मता मलाल करदा ऐ जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप ते कन्नै ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते मित्रो, अज्ज अस दूआ सैकड़ा जेह्ड़ा ऐ, ओह् कार्यक्रम करन लगे आं। ते इस कार्यक्रम दे विच डुग्गर प्रदेश दी उस हस्ती दे कन्नै अस तुसेंगी मलान लगे आं कि जिनें साढ़े डुग्गर दा मान, सम्मान, स्वाभिमान जेह्ड़ा ऐ, विश्व पर्यंत जेह्ड़ा ऐ, बधाई दित्ता। अपनी संस्कृति, अपनी भाशा दी मिठास जेह्ड़ी ऐ, पूरे विश्व दे कोने-कोने तक पजाई ऐ। और तुंदे चिर परिचित, कुसै ना तारीफ दे, ना कुसै तारुफ दे मोहताज, श्रीमान रोमालो राम जी, सेवानिवृत्त जेडईओ और ओह्दे कन्नै गै पद्म श्री दे कन्नै जिनेंगी नवाजेआ गेआ। अस सर तुंदा अपने जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप च मता मता स्वागत, मता मता मलाल करने आं। सारें गी जय डुग्गर, जय मां डोगरी, धन्न मां डोगरी, मिशन मां डोगरी। तुंदा मता मता धन्नवाद ऐ कि तुसें अज्ज मी इत्थै औने दा मौका दित्ता। एह् मेरा सौभाग्य ऐ जे मिगी औने दा इत्थै मौका प्राप्त होआ। क्या बात है। और सर, मैं आखगा कि साढ़े लेई एह् इक सौभाग्य ऐ कि तुस साढ़े इक निक्के जे प्रयास दे विच आए हो। और ओह् प्रयास जेह्ड़ी कि अस कोशिश करा करने आं अपने ग्रां थमां दा इक निक्का जेहा मंच बनाइयै मां बोली डोगरी दे चरणें दे विच सेवा देने दी। और तुस इक ओह् सेवक ओ मां बोली डोगरी दे, जिनें कि पूरे विश्व दे विच मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीता, झंडा जेह्ड़ा उसी उच्चा कीते दा ऐ। ते थुआढ़े इस कार्यक्रम दे विच, क्योंकि अज्ज साढ़ा दूआ सैकड़ा जेह्ड़ा ऐ, ओह् पूरा होआ करदा ऐ, 200 एपिसोड अज्ज साढ़े होई जाने न। और इस कार्यक्रम दे विच अस संघर्ष सांझा करने आं आई दी शख्सियत दा, ते तुंदा ते अद्भुत संघर्ष ऐ। ते इस कार्यक्रम दे विच तुंदा स्वागत करने गितै साढ़े अपने इस ग्रां दियां और साढ़ी इस कॉन्स्टिट्यूएंसी दियां बड़ियां मन्नी परमन्नी दियां हस्तियां तुंदा स्वागत करने गितै अज्ज साढ़े इस कार्यक्रम दे विच आए दे हन। सारें कोला पैह्ले मैं तारुफ करवाई ओड़ां थुआढ़ा उंदे कन्नै। साढ़ियां डीडीसी टिकरी आशु शर्मा जी, जेह्ड़ियां कि इक तरक्की दी मिसाल न, जिनें अपनी कॉन्स्टिट्यूएंसी दे विच बड़ी सारी तरक्की करवाई और इक बेहतरीन कार्य जेह्ड़ा ऐ उसी आयाम दित्ता ऐ। आशु शर्मा जी आई दियां न तुंदा स्वागत करने गितै। ओह्दे कन्नै गै साढ़ी पंचायत जिब ए दे सरपंच राकेश प्रधान साहब आए दे न। ओह्दे कन्नै गै इक बड़ी बड्डी शख्सियत, और मैं आखना कि साढ़े जिले दे विच, साढ़े डुग्गर प्रदेश दे विच बड़ा बड्डा नां कमाए दा ऐ, सेवानिवृत्त साढ़े स्पोर्ट्स ऑफिसर श्रीमान अशोक कुमार सल्होत्रा साहब, ओह् बी साढ़े इस कार्यक्रम दे विच तुंदा स्वागत करने गितै आए दे न। ओह्दे कन्नै गै साढ़े यशपाल पंच साहब, साढ़े डुग्गर प्रदेश दी इक बड़ी बड्डी हस्ती और मां बोली डोगरी दा परचम उच्चा करने आह्ले, जेह्ड़े कि नेशनल अवार्डी श्रीमान सुदेश सुल्तानपुरी साहब, मेरे बड्डे भ्रा, ओह् बी इत्थै आए दे न। और जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप दे साढ़े चेयरमैन सुमित खजूरिया साहब, सुनील खजूरिया साहब, इक जबरदस्त समाज सेवक, ओह् बी इस कार्यक्रम दे विच तुंदा स्वागत करने गितै आए दे न। साढ़े जिब पंचायत दे पंच श्रीमान यशपाल जी, एह् सारियां शख्सियतां तुंदा स्वागत करने गितै इस कार्यक्रम दे विच आए दियां न। ते हून थोड़ा जेहा मौका जेह्ड़ा ऐ उस पासै जाने दा ऐ, ते मैं सारें कोला पैह्ले तुसेंगी आखगा कि सारें दा स्वागत लैने गितै हून तुस उंदे मंच दे उप्पर चलो। सर, थुआढ़ा जिब पंचायत दे विच बहुत बहुत welcome, स्वागत। अ'ऊं आखना कि डुग्गर दी एह् पावन धरती जिब जेह्ड़ी, इसगी कोटि कोटि नमन ऐ कि मां बोली डोगरी दा परिवार जेह्ड़ा, जिसी जेके डोगरा प्रमोशन ग्रुप दे नांऽ कन्नै बी जानेआ जंदा, दिन दुगनी रात चुगनी तरक्की करै ते अस सारे जने इस्सै चाल्ली मिलदे रौह्चै ते मां बोली डोगरी आस्तै कम्म काज जेह्ड़ा करदे रौह्चै। सुदेश भैया, सुदेश भैया। स्वागत ऐ साढ़ी टिकरी कॉन्स्टिट्यूएंसी दे पंचायत जिब ए दे विच जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप दी तरफा दा थुआढ़ा बहुत बहुत हार्दिक अभिनंदन ते स्वागत ऐ अज्ज साढ़ा इस पंचायत। तुं'दा मता मता धन्नवाद ऐ कि तुस इस काबल समझियै आदर सम्मान देआ दे ओ ते एह् आदर सम्मान मां बोली डोगरी दा ऐ। मता मता स्वागत ऐ सर तुं'दा साढ़ी पंचायत दे विच। शुक्रिया, शुक्रिया जी। कि अस तुस असल च सारे इक्कै परिवार आं, पर जिसलै परिवार बड्डा होई जंदा तां ओह् परिवार थोह्ड़ा दूर दूर बी रौंह्दा ते उ'नेंगी मिलने दा मौका कदें कदें लगदा। बड़े चाऽ कन्नै मिलदे, प्यार कन्नै मिलदे न, एह् बी इक मिसाल। सर, इत्थै बड़ी बड्डी शख्सियत साढ़े बिच अशोक कुमार सलहोत्रा सर, जेह्ड़े कि कुसै तारीफ दे मोहताज नेईं हैन, ओह् बी साढ़े इस कार्यक्रम दे बिच तुं'दा स्वागत करने गितै आए दे न। और अस आखगे कि जोरदार तालियें दे कन्नै सर दा बी स्वागत करना ऐ। एह् मेरे गुरु बी हैन, जि'नें मिगी माइक पकड़ना सखाई। क्या बात। अस ग्रां पिंडें च ते गांदे हे, बगैर एम्पलीफायर दे, बगैर माइक दे, पर माइक सखाई इ'नें, इं'दी बदौलत माइक पकड़ने दा झाका खु'ल्लेआ। और इ'नें अदूं तक बिल्कुल पिच्छे हत्थ रक्खेआ कि जदूं तक नेईं भई हून अपने बलबूते उप्पर एह् नेईं संभलदा ऐ, अदूं तक इ'नें पूरा साथ दित्ता। और एह् इं'दा मता मता धन्नवाद ऐ। अज्ज बी साढ़ा सिर अपने आप झुकी जंदा ऐ कि जिसने उंगली दा पकड़ियै ना कुतै जगह सिर पजाए दा होऐ, ओह् बेल्ला निं भुलदा ऐ। क्या बात है, क्या बात है, अद्भुत, अद्भुत। ते सर, एह् हा निक्का जेहा स्वागत, क्योंकि साढ़ियां मैडम डीडीसी टिकरी, ओह् बड़ियां उत्सुक हियां कि पद्म श्री श्रीमान रोमालो राम जी साढ़े ग्रां, साढ़े इस पंचायत दे बिच आवा करदे न, और उ'ऐ सम्मान ऐ जेह्ड़ा कि अपनी बोली, अपनी संस्कृति दा तुसें बधाए दा ऐ, ओह्दे लेई अस बड़े थुआढ़े कर्जदार होई चुके दे आं। ते हून चलचै अपने उस संघर्ष गी सांझा करने गितै। एह्दे शा पैह्लें अ'ऊं मुड़ियै जी। डीडीसी मैडम हुंदा ते उं'दे कन्नै सरपंच साहब दा, पैंच साहब दा, मेरे गुरु हुंदा, तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद करना। और इं'दे बारे च सुनदे हे, फेसबुक बिच दिखदे हे, तो अज्ज असें सारें गी कट्ठा मिलने दा इक सौभाग्य बी प्राप्त होआ, पर इसदा मुख्य कारण बी ओह् मां बोली डोगरी ऐ, क्या बात। जिसने मौका दित्ता। क्या बात है सर। चलचै हून थुआढ़ा संघर्ष जेह्ड़ा ऐ उसी सांझा करना ऐ, क्योंकि बड़े सारे दर्शक जेह्ड़े न उत्सुक न इसलै सर दा संघर्ष सुनने गितै। सर। ते सर, एह् हा इक स्वागत समारोह, जेह्दे बिच के कोशिश साढ़े डुग्गर दी इक पहचान ओ तुस, जेह्दे राहें साढ़ी मां बोली डोगरी इसलै घर घर पुज्जा करदी ऐ और विश्व पर्यंत पुज्जा करदी ऐ। ते अस बी जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप दे उप्पर जेह्ड़ा ऐ इक प्रयास करा करने आं कि किस तरीके दे कन्नै जेह्ड़ा ऐ अपनी सेवा जेह्ड़ी ऐ अस मां बोली डोगरी दे चरणें दे बिच देई सकचै और मां बोली डोगरी गी घर घर पजाइयै अस जेह्ड़ा ऐ अपना इक योगदान जेह्ड़ा ऐ, इक सेवा जेह्ड़ी ऐ ओह् अपनी इस मंच दी बदौलत जेह्ड़ी ऐ ओह् देई सकचै। ते अज्ज दे इस कार्यक्रम दे बिच में तुसेंगी कार्यक्रम दे बारे च पैह्ले सनाई देआं कि साढ़ा जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप, जेह्दे उप्पर के इक सनेहा कार्यक्रम दा अज्ज असें 200 भाग जेह्ड़ा ऐ उसी करना ऐ। एह्दे बिच 199 भाग डुग्गर प्रदेश दी बक्ख-बक्ख हस्तियें दे कन्नै, जिनें मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी समाज सेवा देइयै जेह्ड़े कोई कार्य करा करदे न, उ'नेंगी इस मंच दे उप्पर लेइयै आए, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, उसी अपने दर्शकें कन्नै सांझा कीता। ते अज्ज दे इस भाग दे बिच, दो सैकड़े दे बिच, अस सर दे बारे च जानना चाह्न्ने आं कि कि'यां इन्ना संभव होआ, कि'यां एह् सारा तुसें कीता और अपनी इस मां, अपनी इस बोली दे कन्नै इन्ना प्यार कि'यां जागृत होआ, ओह्दे पर सारी चर्चा जेह्ड़ी असें करनी ऐ। अगर इजाजत होऐ तां शुरू करचै कार्यक्रम। सारें शा पैह्लें सारें गी मुड़ियै जय डुग्गर ते इजाजत गै ऐ की जे एह् बेला बड़ भागा ऐ, एह् पावन धरती डुग्गर दी, जे जित्थै अज्ज मां बोली डोगरी दे परचम गी होर उच्चा लेई जाने आस्तै इक सरिस्ता जेह्ड़ा ओह् सांझा कीता दा ऐ और उ'नेंगी अ'ऊं मता मता जी। उ'नेंगी मता मता धन्नवाद करना अ'ऊं, जेह्के मेरे शा पैह्लें 199 जेह्ड़ी म्हान शख्सियतां हियां, जिनें अपने जिस जिस क्षेत्र च कोई खास कार्यक्रम करियै ते तुं'दे चैनल दे राहें, इस प्रमोशन ग्रुप दे राहें दर्शकें तक अपने चाह्ने आह्ले जम्मू दे कन्नै कन्नै पूरे देश भर दे, देश भर दे कन्नै कन्नै विदेश च मां बोली डोगरी गी प्यार करने आह्ले मते लोक न। जदूं अस कदें कुतै मौका लगदा ते परमात्मा, आहा, फारन बिच बी इ'यै बी लोक एह् गल्ल आखदे न कि रमालो राम जी साढ़े इत्थै सैंसस होई। जी। ते असें जिसलै उ'नें पुच्छेआ कि थुआढ़ी मातृभाशा केह्ड़ी ऐ, ते असें बड़ी टनाके दी आवाज कन्नै आखेआ कि साढ़ी मातृभाशा जेह्ड़ी ओह् अज्ज बी डोगरी ऐ। क्या बात है। ते सीना चौड़ा होई जंदा। उं'दे सारें दी बदौलत एह् जेह्ड़ा सिलसिला ऐ अग्गें बधा करदा ऐ। और पिछली कोई गल्ल सनाने दी। सर, मैं गल्ल करां ते अज्ज असें उ'नें पैह्लुएं तक्करा दा पुज्जना ऐ, जि'नें पैह्लुएं गी तय करियै जिस सफर गी तुसें इक सरअंजाम दित्ता और पद्म श्री जेह्ड़ा कि मिलेआ ऐ, अज्ज किस तरीके दे कन्नै ओह् तुसें गी अज्ज मसूस होआ करदा ऐ कि किन्नी मेह्नत तुसें कीती दी ऐ, सारा संघर्ष सांझा करना ऐ। लेकिन सारें कोला दा पैह्ले सर, अस जानना चाह्न्ने आं, क्योंकि साढ़े कार्यक्रम दे बिच जेह्ड़े न डुग्गर प्रदेश गै निं, पंजाब, साढ़े बक्ख-बक्ख राज्यें थमां दा साढ़े दर्शक इस कार्यक्रम गी दिखदे न, ते अस उं'दे तक्करा दा थुआढ़ी जर्नी पूरी पजाना चाह्न्ने आं, तुं'दा सफर जेह्ड़ा उसी पूरा पजाना चाह्न्ने आं। सारें कोला पैह्ले सवाल दे बिच अस तुं'दा जन्म स्थान जेह्ड़ा ओह् जानना चाह्न्ने आं, कुस मिट्टी दे उप्पर तुं'दा जन्म होआ, जित्थै के खेढां खेढियां, जित्थै अपना बचपन खेलेआ कूदेआ, संस्कृति जेह्ड़ी ऐ उसी इक बेहतरीन तरीके दे कन्नै अपने जीवन दे बिच तुसें, इ'यां आखदे न, रमाई लेआ ते नांऽ जेह्ड़ा ऐ रमालो राम कमाई लेआ। ते उस ग्रां दे बारे च सनाना ऐ, ओह्दे कन्नै गै अपने माता पिता दा नांऽ, जि'नें इक जबरदस्त संस्कार तुसें गी दित्ते दे न, अपनी बोली, अपनी संस्कृति दे, अपने माता पिता दा नांऽ साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ, ओह्दे कन्नै गै अपनी जीवन संगनी अर्धांगिनी, जेह्ड़ियां कि निरंतर तुसें गी सैह्योग करदियां न, उं'दे बारे च उं'दा नांऽ जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ। सब तो पैह्ले जन्म स्थान, माता पिता दा नांऽ ते अपनी धर्म पत्नी जी दा नांऽ। धन धन पूजनीय भारत मां दा चप्पा चप्पा ते जम्मू कश्मीर, उधमपुर, रामनगर ते ओह् निक्का जेहा ग्रां अमरोह। क्या बात। जित्थै मेरा जन्म होआ। अ'ऊं निक्का हा, ओह् परिवार बड्डा हा। अ'ऊं निक्का हा, ओह् परिवार बड्डा हा, पर डोगरी भाखें दा इक मुख्य अड्डा हा। क्या बात है, क्या अ'ऊं निक्का हा, परिवार बड़ा बड्डा हा, पर डोगरी भाखें दा मुख्य अड्डा हा। मेरे पिता स्वर्गीय श्री भाई राम जी ते माता श्रीमती तारो देवी जी ते कन्नै कन्नै मेरी पत्नी होर, जि'नें घटैने ते कुर्ते धोई धोइयै बारी निं जानी, कदें पुच्छना कि "महाराज, एह् कुत्थै भरी ओड़े दा?" ते स्टेज कुतै, स्टेज होंदी गै नेईं ही, इ'यां रड़ा मदान होंदा हा। क्या बात है, क्या बात है। तो कांता देवी होर जेह्ड़ियां 5 साल अपने ग्रां ते पंचायत अमरोह दियां सरपंच बी रेहियां। तो मेरे परिवार च एह् मता चिर पैह्ले दी डुग्गर दी लोक कला, मेरे दादा जी संतराम होर, जिंदा इक अपना ग्रुप हा डोगरी भाखें दा, ते कन्नै उंदा गै ग्रुप नेहा, ना जाने होर किन्ने कलाकार थे, की जे मनोरंजन दा इक्को इक इ'यै साधन हा, जेह्ड़ा खासकर लम्मी भाख, ज्यादातर लम्मी भाख गै मशहूर ही, जिस दे बिच त्रोड़के ते निक्की भाख, छेकड़ भाख, बलालती भाख, एह् एह्दे बिच्चा दा बल्लें बल्लें निकलदियां गेइयां और अज्ज बी इसदे बड़े मशहूर कलाकार हैन। पर कला गी मता बढ़ावा ना मिलदे होई ना जाने कोह्दी कला कुत्थै तक सीमत रेही गेई। तो एह् मेरा ते मेरे परिवार दे बारे च, ओह् मेरी पूजनीय धरती ग्रां अमरोह। क्या बात है, अद्भुत, अद्भुत, किन्ना जबरदस्त प्रेरणादायक तरीके दे कन्नै सर ने अपने ग्रां दी उस मिट्टी दे बारे च जेह्ड़ा ऐ सनाया ऐ। और सर ने सनाया ऐ कि रामनगर इक ऐतिहासिक धरती, कु'न निं जानदा, विश्व पर्यंत पुज्जी गेदी ऐ साढ़ी ओह् धरती, ओह् पूजनीय धरती जिसने अपनी बोली गी इक बड़ा जबरदस्त आयाम दित्ता ऐ। अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे बिच रामनगर दी धरती गी ओह् स्थान प्राप्त होए दा ऐ कि घर घर बोली दा सम्मान जेह्ड़ा ऐ बच्चा बच्चा जानदा ऐ। ते जबरदस्त तरीके दे कन्नै सर ने सनाया कि अमरोह ग्रां दे बिच जन्म होया और जन्म होया स्वर्गीय श्रीमान भाई राम जी दे घर और श्रीमती तारो देवी जी दे घर। सर, तुसें सनाया कि तुंदे पिता जी इसलै इस दुनिया दे बिच नेईं हैन। और संस्कार उं'दे बी अज्ज बी विचलित होआ करदे न। कोने-कोने दे बिच जाइयै तुसें उं'दे संस्कारें गी इक बेहतरीन तरीके दे कन्नै सजाया, घर-घर मां बोली डोगरी दा परचम जेह्ड़ा ऐ उसी जगाया ऐ। ते साढ़ा बी इक कर्तव्य बनदा ऐ कि अस उस शख्सियत, उस महान विभूति गी जेह्ड़ा ऐ अपने इस मंच दे राहें जेह्ड़ा ऐ ओह् श्रद्धांजलि अर्पित करचै। सारें थमां पैह्लें में उस परम पिता परमेश्वर दे अग्गें एह् अरदास करगा कि परमात्मा तुं'दे पिता जी दी आत्मा गी स्वर्ग दे विच शांति प्रदान करै, निरंतर अपने चरणें दे विच स्थान बख्शै उस पुण्य आत्मा गी, और तुं'दे पिता जी दा जेह्ड़ा आशीर्वाद ऐ ना, ओह् परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा तुं'दे पर निरंतर बने दा र'वै। और जिस कर्मठ भाव दे कन्नै, जिस कुशल भाव दे कन्नै तुस अपनी बोली, अपनी संस्कृति गी बच्चे बच्चे तकरा पजा करदे ओ, होर ज्यादा मजबूती तुं'दे अंदर परमात्मा जेह्ड़ी ऐ एह्दे लेई देऐ। ऐसी कामना अस उस परमात्मा दे अग्गें करने आं। और तुं'दियें माता जी, अगर ओह् साढ़ा एह् लाइव और टकोह्दा कार्यक्रम दिक्खा करदियां न, में उ'नेंगी नमस्कार करना चाह्न्नां। में उ'नेंगी नमस्कार करना कि क्या धन्न धन्न ओ तुस, जिनें ऐसे लाल, ऐसे सपूत गी जन्म दित्ता ऐ। बड़े बिरले लोक होंदे न जिनेंगी ऐसा मौका परमात्मा बख्शदा ऐ, और ऐसे सपूत जिंदे घर जन्म लैंदे न, जिंदे अंदर इन्ने जबरदस्त मजबूत संस्कार होंदे न, एह्दे लेई अस तुसें गी मुबारक बी दिन्ने आं कि तुंदे संस्कार, तुंदे आशीर्वाद दा सदुपयोग करियै अज्ज विश्व पर्यंत नां कमाए दा ऐ सर ने, ते एह्दे लेई तुसें गी मुबारक ऐ। ते हून मुबारक दिन्ने आं अस तुंदी धर्म पत्नी, तुंदी जीवन संगनी, अर्धांगिनी श्रीमती सरपंच श्रीमती कांता देवी जी गी, जे तुंदा सहयोग नेहा होंदा ते सर फिर एह् कार्यक्रम मिगी ते लगदा कि मुश्कल हा। हून अग्गें जिसलै संघर्ष सांझा करगे, बड़ियां गल्लां खु'ल्लनियां न, ते में तुंदे सहयोग गी इक बारी फ्ही परतियै धन्नवाद देगा और आशा करगा कि एह् सहयोग इस्सै तरीके दे कन्नै, मजबूती कन्नै चलदा र'वै, ताकि साढ़ी बोली जेह्ड़ी ऐ ना, ओह् बोली साढ़ी उस किस्म दे कन्नै बच्चे बच्चे तकरा जा उठी कि बच्चे दे अंदर जज्बा जागी जा कि पद्म श्री जेह्ड़ा ऐ ना, ओह् अज्ज हर घरै दे बिच ऐ, हर घरै दे बिच ऐ, हर बच्चे बच्चे तकरा दा मान बधाए दा ऐ सर ने, ते एह्दे लेई अस तुंदा धन्नवाद करने आं। सर, एह् ते सम्मान हा, लेकिन हून अस एह् जानना चाह्न्ने आं कि एह् प्रेरणा कुत्थुआं दा आई ही? इन्ना ज्यादा बचपन दे बिच गै अस मते चिरे दा दिक्खा करदे आं कि सर ने बचपन थमां गै एह्दे लेई तुस प्रेरित होई और डोगरी दे लेई कम्म करना तुसें शुरू करी ओड़ेआ। इन्नी प्रेरणा कुत्थुआं दा आई ही? खजूरिया साहब, गल्ल एह् ऐ, मिगी एह् गल्ल मते लोक पुछदे, इवन के बड्डे बड्डे औह्दे उप्पर कम्म करने आह्ले लोक बी एह् गल्ल पुछदे न, आखदे कि रमालो राम जी, अस तुसें मते चिरा दा निरंतर मंच उप्पर अपनी मां बोली डोगरी गी लेइयै ते लगातार कोशिश जेह्ड़ी, उस कोशिश गी सफल होंदे दिक्खा करने आं। असल च इक गल्ल जेह्ड़ी में पैह्लें कीती कि साढ़े परिवार च एह् लोक कला जेह्ड़ी ही, ओह् पैह्लें गै जी बड़ी जींदी जागदी ते टकोह्दी ही। पर अ'ऊं बड़ा भाग्यशाली हा कि उस परिवार च मेरा जन्म होआ। अपनी मां तारो देवी हुंदी गोदी च पलेआ, अपने चाचे ताए दे जागतें कन्नै खेलेआ, होआ मठोआ। ते मेरे घरै दे कन्नै स्कूल जित्थै मेरी प्राइमरी शिक्षा होई। जिसलै प्राइमरी शिक्षा होई गेई, ओह्दे बाद छेमीं च मिगी गौरमेंट हाई स्कूल जंदरैड़ी जाना पेआ, छेमीं, सतमीं ते अठमीं, उसलै मिडल स्कूल हा। जी। ओह्दे बाद नौमीं ते 10मीं गौरमेंट हायर सकैंडरी स्कूल माड़ता, जेह्ड़ा उसलै पैह्ला हाई स्कूल हा और साढ़ी क्लास बी पैह्ली ही। तो नौमीं बिच पैह्ली बारी अपने चाचे ताए कन्नै, उसलै मुंशी राम जी हे, वकीला राम जी, धनी राम जी, मेरे पिता जी, और इंदे कन्नै गै पूर्ण चंद जोगी जी, उंदे भ्राऽ दीवान चंद जी, विष्णु जी, साढ़े चाचा कृष्ण जी, और इंदे कन्नै कन्नै पंजाबू राम जी, दर्शन जी। जी। एह् सारा इक बड्डा ग्रुप हा। भई कुसै अगर कोई टाइम नेईं लग्गै तां छे सत्तें जां चार पंज लोक ते जाई सकदे हे प्रोग्राम गी। जी। तो बिच बिच उ'नें मिगी, यानी कि मिगी पूरा चेता ऐ कि 1979 दी गल्ल ऐ, 79-80 बिच जदूं अ'ऊं नौमीं पढ़दा हा ते मिगी पैह्ली बारी उ'नें जंदे दा, अस उं'दे कन्नै जंदे हे, अपना फड़कू चुक्कना। जी। फड़कू चुक्कना ते उं'दे कन्नै कन्नै चली पौना जी। थोह्ड़ा चिर बेही जाना, फ्ही ओह्दे बाद सनोई जाना। जी। पर नौमीं दा मिगी पक्का चेता ऐ। ते नौमीं बिच उसलै मिगी ओह् अपने कन्नै लेई गे ते जिसलै उ'नें जंदे असें सेई जाना, भैगै बेल्लै इ'यां ठुआली ओड़ेआ। ते उस बेल्लै निक्के निक्के जेह्ड़े भ्यागड़े जेह्ड़े ओह् गाए जंदे हे। कुस बेल्लै कि सारी रात लम्मी भाख, त्रौड़का भाख चलनी, किंग भाख चलनी, ज्यादातर लम्मी भाख होंदी ही। जी। जेह्ड़ी अस अपने चाचे ताएं कोला सुनदे आवा करदे और अज्ज बी। तो ओह् जिसलै बडलै लोऽ लग्गने लानी, जिसलै उ'नें साई बधाई देनी ते घरै गी जाना, ओह्दे कोला गै 10, 15, 20 मिंट पैह्लें ना थोह्ड़ा तालियें दा रिदम देइयै ते मतलब नच्चना। जी। तो निक्का जेहा जागत दे तौर पर मेरा कद, अ'ऊं थोह्ड़ा गै मठोदा ओह्दे कोला। जी, क्या बात है। नासी कोला थोह्ड़ा गै मठोदा ऐ। जी। ते मेरा कद बड़ा निक्का हा, तो मिगी उं'दे कन्नै नच्चने दा मौका लग्गेआ। नच्चने मौका लग्गेआ जिसलै 9मीं, 10मीं, ते फ्ही असें स्कूल बी जाना, ते जिसलै कोई घैंटी बेह्ली होऐ ना, अज्ज बड़ी गैहराई कन्नै अ'ऊं थुआढ़े कन्नै गल्ल करना, किश गल्लां टाइम मता नेईं होने दी बजह कन्नै केई जगह अ'ऊं शेयर नेईं करी सका दा। जी। तो जिसलै घैंटी बेह्ली होनी, असें बस्ता बजाना। क्या बात है। जेह्दे बिच बोधराज जी हे, जी। मिल्खी राम, बाबू राम, मदन लाल, एह् मेरी जमाती दे सारे। जी। तो इ'नें केह् करना, बस्ता बजाना ते असें गाना लगी पौना, किश ना किश गांदे रौह्ना। इक मेरे दोस्त ते मेरे जमाती चंद्रमोहन होर हे, चंद्रमोहन शर्मा, जिंदे पिता बड़े मशहूर पंडत रेह्। तो उ'नें केह् करना कि घरा दा किश कताबां लैनियां जेह्ड़ियां हिंदी बिच लिखत होंदियां। जी। ओह्दे बिच असेंगी किश भजन जेह्ड़े ना, ओह् सिक्खना दा ते पढ़ने दा मौका मिलेआ, जेह्दे बिच भजन हा, "बस में भगवान भगत के होते आए।" क्या बात है। "ध्रुव भगत पर दया कीनी, भागीरथ को गंगा दीनी, स्वर्ग से ताल पहुंचाए, बस में भगवान भगत के होते आए।" क्या बात। पर उस बेल्लै अस केह् जाने भी एह् केह् ऐ, जी। एह्दा मतलब केह् ऐ? पर अज्ज ओह् गल्लां असेंगी चेतै बी रेह्दियां ते समझ बी आवा करदियां। जी। तो बल्लें बल्लें उं'दे कन्नै जाना शुरू होई गेआ। चाचे ताएं दे कन्नै कन्नै जिसलै औंदे रेह्, जंदे रेह्, इ'यां मिगी बी चाऽ चढ़ी गेआ। उ'नें बी मिगी लेई जाना। लोकें कुसै 25 देनी, कुसै 10 देनी, 20 पैसे मते घट्ट लोक दिंदे हे। जी। ते चुआनी ओह्दा घट्ट दिंदे हे। यानी बेल जेह्की होंदी ही, धेलू कोला बी बेल होंदी ही। क्या बात। धेलू कोला बी बेल ही, धेलू, दुक्की, त्रिक्की, पंजी, 10 कोई बिरला ते 20 पैसे होर कोई बिरला ते चुआनी कोई मुक्खे गै दिंदा हा। क्या बात। जेह्ड़ा मिगी चेता ऐ। तो अस ओह् 10, 25, दुक्की, त्रिक्की बी, की जे ओह्दे कन्नै साढ़ा मता खरा मसला हल होंदा हा। जी। मसला कुत्थै हल होंदा हा कि साढ़ी पट्टी, साढ़ी ओह् स्याही, साढ़ी ओह् गाची, जेह्ड़ी असेंगी जरूरी शा जरूरी लोड़दी पौंदी ही अपनी पढ़ाई गी अग्गें बधाने लेई। तो इ'यां गै एह् सिलसिला जेह्ड़ा चलदा रेहा अग्गें गी। जिसलै 11मीं, 12मीं गौरमेंट हायर सकैंडरी स्कूल रामनगर, जिसगी अज्ज मॉडल हायर सकैंडरी स्कूल दे नांऽ कन्नै बड़ा इ'यां सिद्धा ते टकोह्दा जानेआ जंदा ऐ, उत्थै 12मीं कीती। घरा दा बसाठियां दा गड्डू चुक्कना, रामनगर पजाना। क्या बात है। ते घरा कुसै होर औना तां लेखड़ियां बी दली लाउनियां, मेरिया माता बी लाउनियां, पर जिसलै सुक्का तलाऽ नांऽ दी इक जगह, ओह् अज्ज बी जगह बड़ी पूजनीय ऐ कि अस औंदे जंदे उत्थै बसांऽ करदे हे। ते उ'नें केह् करना कि जिसलै उत्थै पुज्जी जाना, जी। तां ओह् गड्डुए दे दो गड्डू करने ते मेरा इक निक्का भ्राऽ कन्नै गिरधारी लाल, ओह् कन्नै आए दे होंदे हे। उ'नें बजारे गी आपूं लकड़ियां नेईं आह्नियां माता मेरी ने, ओह् मेरे भ्राऊ ने दफेरी लानी। जी। ते तफेरी बी लानी जिसलै 3 बजे आने तां त्रै बारी उस चक्कर लाना। जी। ते ओह् लकड़ियां उत्थै पजानियां। 12मीं कीती, अच्छे नंबरें कन्नै कीती ते बल्लें बल्लें गीतां दा जेह्ड़ा सिलसिला ओह् अग्गें बधी पेआ। जी। रमालो राम एंड ग्रुप बी आस्ते आस्ते चली पेआ ते अस निक्के निक्के सारे हे, पर जि'यां अ'ऊं हा, बोधराज होर थे, पंजाबू राम होर थे, जी। धर्मू राम होर, रमालो राम, दर्शन कुमार, मस्त राम, अस सारे साथी हे और कन्नै हम उमरी दे हे। जी। तो असें रोज इ'नें किट्ठे होना, मस्त राम हुंदा घर थोह्ड़ा जेहा दूर था, रातीं असें उ'नेंगी सद्दी लैना ते महाराज जदूं बी छुट्टी होऐ तां असें घर अपने ओह् प्रैक्टिस रिहर्सल करनी। जी। एह्दे बाद 12मीं दे बाद मेरे आस्तै बड़ी पूजनीय गौरमेंट डिग्री कालेज उधमपुर, इत्थै घरा शा चोरियै एडमिशन लेई। क्या बात है, क्या बात है। जिसलै 10मीं पास करी ओड़ी तां अपने पिता हुंदे कन्नै बरूजा कड्ढने दा कम्म शुरू होई गेआ। 2.5-3 म्हीने दे बाद रिजल्ट निकलदा हा, तो उं'दे कन्नै रेजन कड्ढना, छलाई देनी, परताई करनी, स'ञां बेल्लै ओह् सिक्कड़ियां जेह्ड़ियां किश बोरुऐ पानियां ते रातीं बालनियां बी उ'ऐ। दीपक जेह्ड़ा हा, ओह् मसां साल्लै दा द'ऊं बारी गै लभदा हा। क्या बात। जां ते लभदा हा लोह्ड़ियै गी, जां लभदा हा गुरु जी देआलियै गी। लियाखड़ियां बाली बाली। हां, की जे एह् दो गै ध्यार हे जेह्के राती दे ध्यार हे। जी। ते नेईं तां बस लैखड़ियां, ओह् पठलू, ओह् लैखड़ियां, ओह् बोरी। जी। ते ओह् साढ़ा पूजनीय अंदर, जित्थै साढ़ियां इक पासै भिड्डां बक्करियां होंदियां, जी। बक्करियां असें इक दो गै रक्खी होंदी और भिड्डां 10-15 हियां। ते इक पासै साढ़ी चु'ल्ल होंदी ही, ते इक पासै साढ़ा सौना ते बिलंग लग्गी दी होंदी ही। सर, जेह्ड़ी तुसें गल्ल कीती ऐ कि पढ़ाई दी, जि'यां तुस अपनी संघर्ष ओह् सना करदे ओ, घरै थमां दा विद्यालय दा किन्ना सफर जेह्का हा ओह् तय करना पौंदा हा और किस तरीके दे कन्नै होंदा हा? क्या कोई गड्डियें दी व्यवस्था ही जां पैदल गै सारे दा सारा जेह्ड़ा हा ओह् कार्य जेह्ड़ा हा ओह् करना पौंदा हा? छेमीं, सतमीं ते अठमीं, जी। जंदरैड़ी गी लगभग सवा घैंटा लगदा हा। जी। अठमीं तक। जी। ते नौमीं 10मीं गी मतवातर जेह्ड़ा ना, ओह्, जी। डेढ़ घैंटा लगदा हा। और बड्डी कमाल दी गल्ल एह् ऐ कि असें अपने बाह्र ते कन्नै कन्नै बाह्रै दे पार सामनै इक बड़ाले दा ल्हा ऐ, जी। ओह्दा ग्रां जेह्ड़ा ओह् बाड़ी ऐ, उत्थै असें नशानी लाई दी होंदी, जी। कि इत्थै धुप्प पुज्जै तां बस्ता चुक्कना ते चली पौना। जी। न्हारी खाद्धी दी होऐ, जी। जां नेईं खाद्धी दी होऐ, जी। चली पौना। और स्यापा कुस दिन बनदा हा कि जिस दिन बरखा होनी, बदल होने, जी। ओह्दी बजह कन्नै जी, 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 जी। मुश्कल बनी जंदी ही, जी। तां असें सवेला गै चली पौना। जेह्की अज्ज दी न्हारी ऐ नी कि फुलके बनाई देओ, परौंठियां बनाई देओ, आलू बनाओ, मूली आह्ले परौंठे बनाई देओ, नेईं। उसलै जो राती दा बचा होंदा हा, जी। सो गै न्हारी होंदी ही। ते न्हारी खाद्धी ते बस्ता चुक्को ते जाओ जी। क्या इक मैं सारे दिक्खने आह्ले दर्शक जिन्ने बी साढ़े दिक्खा करदे न, क्योंकि अज्ज मौसम दा बी खराबी ऐ, क्योंकि अज्ज मौसम बी दिक्खा करदा ऐ कि दूआ सैकड़ा लग्गा करदा ऐ और अज्ज बिजली दा बड़ा भारी इक असेंगी सवेरे दा गै अभाव होआ करदा ऐ, लेकिन कार्यक्रम दे बिच इक बेहतरीन संघर्ष जेह्ड़ा ऐ सांझा करा करदे न सर कि किस तरीके दे कन्नै लियाखड़ियां बाली बालियै पढ़ाई कीती, इक दूर दराज। और फिर जिसलै ग्रेजुएशन करने दी बारी आई, जिसलै बीए करने दी बारी आई, ते घरै आह्लें गी सनाए दे बगैर गै, केह् आखदे, जाइयै एडमिशन लेई लैती। लेकिन घरै आह्लें दे कन्नै बी पूरा सैह्योग दित्ता कि घरै दी जिन्नी बी जिम्मेवारी ही, उसी अपने पिता जी दे कन्नै नभाया। जि'यां कि सनाया कि रेजन कड्ढना, रेजन किट्ठा करना, और फिर उस्सै कार्य गी करियै ते अपने परिवार दा सारा जेह्ड़ा ऐ जीवन यापन जेह्ड़ा ऐ, उसी करना। सर, हून गल्ल आई जंदी ऐ कि एह् जेह्ड़ी कलाकारी ऐ, इस कलाकारी गी अज्ज जेह्ड़ा ऐ करना बड़ा सौखा ऐ। अज्ज अस दिक्खने आं, अज्ज इक मंच ऐ, अस बैठे दे आं, जि'यां सोशल मीडिया दा बड़ा बड्डा दौर ऐ, और सोशल मीडिया दे दौर दे बिच अस बी कुतै ना कुतै इक एह्दा फायदा लै करने आं, अस गल्ल करा करने आं एह्दा। लेकिन जिस दौर दे बिच तुसें कम्म कीता सर, मैं समझी सकना कि ओह् संघर्ष इक बड़ा जबरदस्त संघर्ष हा। घरै थमां दा दूए थाह्र जाइयै कार्यक्रम करना, गड्डियें दा बी अभाव हा, ना कुतै अप्रोच होंदी ही, लेकिन फ्ही बी निरंतर प्रयास जेह्ड़ा हा तुस करदे हे। और ना गै साउंड दा कोई माध्यम होंदा हा, ना गै माइकां होंदियां हां। किस तरीके दे कन्नै, किन्नियां मुश्कलातां हियां उसलै कार्यक्रम करने दे लेई? सर, उस बेल्लै मुश्कलां ते बड़ियां हां। जी। पर उस बेल्लै असें ओह् मुश्कलां स्हेई नेईं होंदियां। जी। ओह्दा मुख्य कारण एह् हा भई एह् माइक ते साउंड सिस्टम बगैरा जिन्ना बी पीए सिस्टम ऐ, जी। इसदा रीति रिवाज गै नेहा। जी। और भी अस सारे जने अपनी अपनी उच्ची आवाज च गांदे हे। मेरे कोला मेरे बाकी साथी बड़ी उच्ची आवाज च गांदे हे। जी। बड़ी उच्ची आवाज च गांदे हे। ते ओह् जिसलै गाने, हालांकि अज्ज ते अस आखने भई गीतड़ू, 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 गीतड़ू ते इक पार्ट हा। असल च मां बोली डोगरी दा ओह् अनसंभा, अनसाधेआ, अनबचारेआ किश ऐसा हिस्सा हा जिसगी अज्ज बी सनाया जा तां मेरे ख्याल राती दियां राती लग्गी जान। क्या बात। लम्मी भाखां गानियां तां 1 घैंटा, जी। फिर त्रोड़के चलने ते 1 घैंटा, फिर खड़ोत गीत चलने ते 1 घैंटा। किस्से, मतलब, जेह्ड़े साढ़े ग्रां दे अनपढ़ लोक हे, ओह् बेशक अनपढ़ हे, पर शास्त्र गी ते क्हानियें गी ते किस्सें गी बखूबी मता जानदे हे। क्या बात है, क्या। कोई ते सिद्धा एह् पुछदा कि महाराज लैंका खान सनाओ, कोई एह् पुछदा कि महाराज सोहनी महिवाल सनाओ, जी। कोई आखदा कि महाराज शामू नार दा किस्सा, कोई आखदा कि भाई मोती रामा दे 12 म्हीने सनाओ। जी, क्या बात है। तो मेरा आखने दा मतलब है कि ओह् लोक बड़े जानकार हे। जिसलै पढ़ाइयां बी चलनियां, ओह्दे बाद उ'नें आखेआ, "हून गांडुआ गीत सनाओ।" क्या बात है। गांडुआ गीत सनाने, गांडुआ गीत दे बाद भुल्लियै कुसै कोई कुतै ढोल आखी ओड़े कि महाराज हून इक गीत सनाई ओड़ो। जी। तां चार स्याने आइयै मगर होई जंदे कि नेईं महाराज, एह् जेह्की ढोलकी एह् लग्गग 5 बजे पैह्ले बेल्लै। क्या बात। तां तक केई किस्म दे जेह्ड़े गीत हे, जेह्ड़े ओह् गाना पौंदे हे ते लोक सुनदे हे, बड़ा सुनदे हे, बड़ा सुनदे हे। ओह् साढ़े बजुर्ग लोक मता सुनदे हे। तो उ'नें सारें दी बदौलत और उ'नें पराने कलाकारें दी बदौलत, जेह्ड़े पराने कलाकार जिंदा अ'ऊं तुसेंगी नांऽ सनां, जेह्के साढ़े कोला पैह्लें इस बरासत गी बड़ी निग्गर ते मजबूती कन्नै पकड़ियै और बगैर किसै लोभ लालच दे, कुसै गी मंच दी तमन्ना नेईं, कुसै दे बिच लालची नेईं, इक्कै गल्ल ही कि आओ इस बरासत गी अग्गें नमीं पीढ़ी तक पजाई ओड़चै। क्या बात। तो जिंदे बिच दा बसंतगढ़ दे जेह्ड़े बड़े मशहूर कलाकार होए, नंदू बसंतगढ़िया दे नांऽ कन्नै, टोटली अनपढ़ हे और ज्हारें दे स्हाबै गीत जेह्ड़े उंदी जबान उप्पर होंदे। उस पासै गै परमी गतार ते उंदी जोड़ी, एह् ते पराने पराने लोक थे। जी। साढ़े खलकै पासै, साढ़े आलै दुआलै ठगरू ते रोजू, उंदी इक जोड़ी ही। उंदे कन्नै गै गोगी ते चंदू बगैरा, एह् बी इक जोड़ी ही। ओह्दे कोला थोह्ड़े नेड़े औचै तां लक्कू राम ढोला कनाले आह्ले, जिंदा ग्रां जेह्ड़ा ओह् बाड़ी ऐ, उंदी इक जोड़ी ही, किच्छो, मोड़ी घमेआर, जी। कालो, ते इस पासे गी लंघचै अस पुआसते आह्ले पासे गी चंदा कालिया, चंदू रुटाल, किक्कर सिंह जी, क्या बात। राजकुमार लैंडमैन, उंदे कोला बी परले पासै बसोली सवार गी लंघचै तां शेर सिंह होर जेह्के अज्ज बी हरिकाम न और 85-86 साल उम्र ऐ, अज्ज बी उंदी नजर कम्म करदी, दंद बड़े अच्छे न ते गीत ज्ञान उंदा अज्ज बी उ'ऐ जेहा ऐ। इ'नें लोकें इक अनथक मेहनत करियै इस चीज गी, छज्जू राम जी, जी। हालांकि मेरी हम उम्र ते छज्जू राम जी 5-7 साल दा फर्क था, पर साढ़े कोला पैह्लें ओह् अपने भ्राऊ कन्नै गांदे हे, उंदे भ्राऽ जेह्ड़े हे, ओह् गीत गांदे हे और अपने भ्राऊ कन्नै ओह् छज्जू राम जी गीत गांदे हे। इस बेल्लै छज्जू राम होर बी बेचारे इस दुनिया उप्पर नेईं हैन। क्या बात। ते इस पासै भी अपने विश्वनाथ रत्ता, राम दित्ता और इंदे कोला पैह्लें नंदू ते फकीरू खूने दे रौह्ने आह्ले, क्या बात। उंदे कन्नै कन्नै प्रेमू चैनी आह्ले, जेह्ड़े साढ़े कोला किश अरसा पैह्ले दे लोक न, क्या बात। एह् सारियां चीजां एह् गांदे हे। सर, इक चीज जेह्ड़ी ऐ कि दिक्खो, इक गीतड़ू होए, साढ़ियां भाखां होइयां, एह् कुतै ना कुतै जेह्ड़ियां हियां, एह् विलुप्त होआ करदियां हियां, जेह्दे बारे च कि तुसें इक प्रयास कीता और तुसें जिनें साथियें दा नांऽ लैता ऐ, और ओह् लोक कि जिनें इ'नें चीजें गी जेह्ड़ा ऐ ना, अपना इक मकसद बनाई लैता। और में बार-बार थुआढ़े मुंहा दा इक लफ्ज जेह्ड़ा सुनदा रौह्ना, और सोशल मीडिया दे माध्यम दे कन्नै जां जिसलै बी, अज्ज बी तुसें जिसलै कार्यक्रम शुरू कीता ते तुसें आखेआ मिशन मां डोगरी। एह् मिशन मां डोगरी एह् केह् चीज ही और किस तरीके दे कन्नै एह् अल्फाज जेह्ड़ा ऐ उसी तुसें अपने जीवन दा आधार बनाई लैता? कि एह् सांझा करो कि एह् कदूं कोला दा मिशन मां डोगरी तुं'दा शुरू होआ? खजूरिया साहब, गल्ल एह् ऐ भई अस पिछले काल दी थोह्ड़ी गल्ल करा करदे हे। जी। ओह्दे कन्नै कन्नै अज्ज ते तुस सारें गी जानदे ओ। जी। की के सोशल मीडिया साढ़े सामनै ऐ, मेरे कोला तुस बद्ध लोकें गी इस उप्पर जानदे ओ। जी। पर नमें जागत ते कुड़ियां, जी। उस बेल्लै पढ़ा लिखा कोई कलाकार नेईं हा जेह्का इसी हत्थ पांदा हा, जेह्का पढ़दा हा थोह्ड़ा जेहा, ओह् छोड़ी दिंदा हा। बिल्कुल सच्चाई। और पढ़ा लिखा होने दा पैह्ला इक कलाकार ते निं अ'ऊं आखगा, पर मां डोगरी दा लाडला क्या बात, पुत्तर जेह्ड़ा, क्या बात है, क्या बात है। भई जिसने पढ़ी लिखियै एह्दे बिच, कालेज टाइम मेरे कोल ग्रुप हा, कालेज दे बाद नौकरी लग्गी गेई मेरी 87 च, टीचर बनी गेआ, तद भी अच्छा ग्रुप था। लोक बड़े चाऽ चाऽ सुनदे हे रमालो राम ते साथियें गी, जिस दे बिच मस्तराम दर्शन कुमार, रमालो राम, मेरे चाचे ताए दा मुड़ा, पंजाबू राम, धर्मू राम, बोधराज। जी। ते ढोलकी दा पराना अज्ज बी ठाकर दास जेह्ड़ा अज्ज बी साढ़े कन्नै ढोलकी बजांदे, लोक बड़े चाऽ कन्नै सुनदे। और ओह्दे कोला बाद अस सारे इक समें दे गै आं, जि'यां रामदित्ता विश्वनाथ, विश्वनाथ ते रामदित्ता कट्ठे गांदे हे। जी। तो केह् हा भई, जेह्का गीतड़ू नांऽ दी चीज ही ना, जे डुग्गर दी जेह्ड़ी ओह् प्हाड़ी लोक कला ही ना, ओह्दे कोला लोक तरांदे हे। साढ़े गीत किश ऐसे गीत दब्बा आह्ले होंदे हे। होंदा केह् हा कि सारी रात कंपीटिशन होना। जी। जेह्ड़ा गीत में गाना, ओह् तुसें गाना, जेह्ड़ा तुसें अपना गीत गाना, ओह् में गाना। क्या बात है। अगर मेरे कोला कुसै किस्सा सुन लेआ कि मोती रामे दे म्हीने सनाओ, जी। तो दूए पासै ओह् आखी ओड़दे, "भई गोपी चंद दे म्हीने सनाओ।" क्या बात है। कोई एह् आखी ओड़दा, "भई शामो नार इन्नै सनाई, तुस हीर रांझा सनाओ।" ते फ्ही इत्थै गल्ल चलदी ही, ते अगर महाराज हून गांडोआ सनाओ जी, क्या बात। यानी कि अपना बनाए दा कोई गीत सनाओ, जां साढ़े पराने बजुर्गां दा, जिनें इस कला गी साढ़े तक पजाया, भई उंदा कोई गीत सनाओ। तो अज्ज जि'यां बड़े सोहगे मेरे कन्नै जेह्ड़े मेरी टीम ऐ, जी। जेह्दे बिच अशोक कुमार, जी। देसराज, बाबू राम, मदन लाल, मुनीश वरिंदर सिंह उधमपुर दे। क्या बात है, क्या बात है। और इंदे कन्नै गै राजकुमार, रवि बड़ियाल, गणेश भारती, सरस भारती, पूजा भारती, क्या बात है। ते सुभाष ब्राह्मणु ते साथी, क्या इंदे बिच सुभाष ब्राह्मणु दे साथी अजय ऐ, सोहनलाल ऐ, राकेश ऐ, बड़े जबरदस्त बच्चे अज्ज इस फील्ड च उभरा करा दे। अशोक हंसल। वाह, क्या बात है। तो सारे उ'नेंगी जानदे ओ। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। इंदे कन्नै गै अ'ऊं इस एरिये दी गै गल्ल करगा भी इस एरिये दे बिच बी रवि कुमार एंड पार्टी ऐ। जी, बिल्कुल है। ओह्दे कन्नै छोटू एंड पार्टी ऐ। जी। इंदे शा पैह्लें थोह्ड़े किश लोक थे, जेह्दे बिच मूल राज दे साथी हे, हंसराज नाई हा, अमर चंद ते, निं, अमरनाथ ते कन्नै श्यामलाल। श्यामलाल होर इस दुनिया बिच निं हैन। जी। ओह् जेह्ड़ा इक बड़ा बड्डा हादसा होआ हा मिलिटेंसी दे दौरान, साढ़े डुड्डू बसंतगढ़ दे इलाके बिच, तो अतूं ओह् 16 लोक जेह्ड़े मारे दित्ते हे, ओह्दे बिच श्यामलाल होर बी इक थे। क्या? जिसलै अस नमें-नमें आए ते एह् उस बेल्लै अपने भरे बिच ही गांदे हे। जी। तो अस सारे जने मिलियै ऐसे निकले कि किश लोक जेह्ड़े हे अपने एरिया बिच गै गांदे रेही गे, पर रूरल फेस्टिवल जेह्का फोक फेस्टिवल था, जी। रामनगर दी उस राजा राम सिंह स्टेडियम बिच, जी। ओह् मेरे गुरु अशोक हुंदी बदौलत क्या बात। इक ऐसे गी तालेआ, क्या बात। ते जिसी उधमपुर दे कंपटीशन च आनी पजाया। अद्भुत। उधमपुर दे कंपटीशन चा जम्मू आह्ले कंपटीशन च चली गे, तो एह् कला अग्गें गी बधदी गेई। मिशन बनी गेई। तो मिशन जेह्ड़ा हा, अज्ज बी तुस मेरी फेसबुक उप्पर दिखगे, इक मेरे हत्थ इक झंडा ऐ। बिल्कुल सच्चाई ऐ। उस झंडे उप्पर लिखे दा ऐ मिशन मां डोगरी। जी। एह् मिगी मता चिर मेरे केई साथी, हालांकि एह् कोई बड़ा पुराना निं ऐ, कोई 6-7 साल पुराना गै एह् झंडा ऐ। तो मेरे साथियें बार-बार पुच्छना कि रमालो राम जी, मिशन मां डोगरी केह् ऐ? में, महाराज, अजें मिगी बी निं पता लग्गा करदा ऐ, पर मिगी एह् लग्गा करदा कि किश नमां होने आह्ला ऐ। पर जदूं मां बोली डोगरी गी 25 जनवरी 2024 रातीं 11:30 बजे दे रिजल्ट बिच पद्म श्री अनाउंस होआ, ओह्दे बाद मिगी मिशन मां डोगरी कुसै नेईं पुच्छेआ। क्या बात है, सल्यूट है। और मैं सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि इस्सै दे लेई एह् सवाल हा कि अज्ज बड़े सारे लोक अगर शर्म बुझदे न डोगरी बोलने दे बिच, ते तुस समझी सकदे ओ कि मिशन मां डोगरी केह् हा। और सर। तो हां, गीत ते गीतड़ू। जी। हालांकि रमालो राम होरें गी सरकारी खाते च इक गीतड़ू गी क्रिएट करने आह्ला, गीतड़ू गी डिजाइन करने आह्ला, गीतड़ू गी रंग बरंगा बनाने आह्ला आखेआ जंदा ऐ। जी। पर रमालो राम निं, ओह् धन धन मां बोली डोगरी। क्या बात, क्या बात है, अद्भुत। पर जेह्ड़ा सारी रात दा ओह् खेल हा, इन्ना किश गांदे हे, ओह् भाखां, ओह् त्रोड़के, ओह् चीजां जेह्ड़ियां ना डुग्गर दी लोक, बेशक्क इक गल्ल ऐ कि महाराज एह् चीजां लुप्त होआ करदियां, असेंगी अज्ज जातर मती घट्ट लभदी, इक दो ट्रुप गै रेही दा जातर दा। बिल्कुल, बिल्कुल सच्च। इक दो ट्रुप गै रेही दा गुगैल दा, फुम्मनियां दा इक्को ट्रुप ऐ। ढोलड़ू, मते हारे लोकें गी अजें पता बी निं ऐ कि ढोलड़ू भई होंदे केह् न। बिल्कुल। ते मसाधे, बारां, कारकां। अज्ज अ'ऊं विनती करगा तुंदे राहें, जिन्ने बी मेरे साथी इसगी दिक्खा करदे न जां इस लाइव दे बाद बी तुसें दिक्खना ऐ, मेरी इक विनती रौह्ग कि एह् जेह्ड़ियां चीजां अस ना करने आं, पिच्छे जि'यां मरठियाली बी इक रेहा ऐ। क्या बात है। गुआलू, मतलब जिसी चलदे फिरदे साढ़े डुग्गर दे हर परिवार च गाया जंदा ऐ। बिल्कुल, गुआलू गीत जेह्ड़े बड़े मशहूर न। हर परिवार च गाया जंदा। हून इसलै गुच्छियां निकला दियां ना, जी, जी, गुच्छू। जी। ते बस किश इक भाख रुआरै लग्गी ते इक भाख पारै लग्गी दी। क्या बात है। इ'यां गै एह् भाख बधदी जंदी। एह् भाख सिर्फ गुच्छियां चुगदे गै नेईं, करसोड़ चुगदे बी, गोड्डी करदे बी, गल्लर ढोंदे बी, गरलोडी, हंस, जी। गोड्डी करदा ऐ, सुहाड़ी, मौसमी गीत, एह्दे कन्नै सुहाग, घोड़ियां, सिटनियां, इ'नें चीजें उप्पर इक कम्म करने दी लोड़ ऐ। हालांकि मां डोगरी दा खजाना बहुत बड्डा ऐ। सर दिक्खो, इक चीज एह् आई जंदी ऐ कि जेह्ड़ा तुं'दा संघर्ष ऐ ना, उसी डुग्गर प्रदेश ना कदें नहीं भुल्ली सकदा। और क्योंकि तुसें इन्ना मान जेह्ड़ा ऐ इसलै अपनी बोली, अपनी संस्कृति दा बधाए दा ऐ, और सरकार ने भी उसी चीज गी जेह्ड़ा ऐ इक एप्रीशिएट कीता, और उस चीज दे उप्पर साढ़े सारें दा मान बधेआ, असेंगी पद्म श्री मिलेआ। एह् पद्म श्री अस समझी सकने आं कि सारें दा इक सांझा इक प्यार ऐ कि साढ़ी बोली गी एड्डा बड्डा इक सरकार दी तरफ दा जेह्ड़ा ऐ ना, एड्डा बड्डा सम्मान मिलेआ। सर, जिसलै एह् पद्म श्री अनाउंस होआ, सर, क्या भावुकपन आया हा उसलै कि किन्ना लम्मा संघर्ष करी चुके ऐ रमालू राम होर? एह् खजूरिया साहब, एह् पद्म श्री इक इक परिवारै दा, क्या बात है। इक इक कलाकारै दा, इक इक मां डोगरी दे प्यारे दा। और एह् पद्म श्री साढ़े तुंदे सारे इक निग्गर सहारे दा, की के साढ़े आस्तै इक सहारा बी ऐ बड़ा बड्डा। बिल्कुल। जेह्ड़े जागत कुड़ियां अज्ज परमात्मा, अ'ऊं किन्ने दे नांऽ लेआं, अ'ऊं माफी बी चाहगा, इक निं, 101 बारी माफी चाहगा कि जि'नें में अपने साथियें दा, डुग्गर दे मशहूर कलाकारां दा नांऽ निं लेई सकेआ, जां मिगी नांऽ चेतै निं आवा करदा। इक पासै बीरवाल ते साथी, दूए पासै अंग्रेजू राम ते साथी, क्या बात। ना जाने हंसराज ते साथी, मते हारे लोक न साढ़े। बड्डी चीज एह् ऐ भई इ'नें सारें गी इक टकोह्दा ते सिद्धा राह् पंछोआ। बिल्कुल। मिगी मते हारे पुछदे हे कि सर, होर किन्ना चिर नच्चना ऐ? जी सर, एह्दे उप्पर अस एह् सुनना चाह्न्ने आं। दिक्खो, बड़े सारे सवाल न और बड़ा लम्मा संघर्ष ऐ, लेकिन कुछ पुच्छना चाह्न्ने आं कि अज्ज दे दौर दे बिच हर इक अपने आप गी डोगरी दे कन्नै जोड़ियै ते इक नांऽ बी कमाने दी कोशिश मेरे जेहा बंदा बी करा करदा ऐ। चलो, में माफी चाहगा, में इक सेवा देआ करना ऐ उस मां दे चरणें दे बिच। लेकिन सर, उस दौर दे बिच क्या कुतै ना कुतै कोई बाधा बी I, कुतै ना कुतै कोई मुश्कल बी I इस कार्य गी करने दे बिच? क्योंकि इक अध्यापक स्कूलें दे बिच पढ़ाई बी करानी, बच्चें गी बी पढ़ाना, फिर उच्च पद दे उप्परा तुस सेवानिवृत्त होए, जोनल एजुकेशन ऑफिसर तुस, लेकिन ओह्दे बिच अपना संघर्ष जेह्ड़ा बदस्तूर तुस चलांदे रेह्, क्या कदें कुतै मुश्कलातां बी आइयां, कुतै कोई रोड़े बी बिच आए, कोई पारिवारिक तौर दे उप्पर इस संघर्ष दे बिच अगर कोई किसे किस्म दी कोई मुश्कल आई, जरूर तुस सांझी करो, क्योंकि इ'यै संघर्ष दी परिभाशा ऐ। जी सर। हां, टीचर बनियै बी गांदा रेहा। बिल्कुल सच्चा। मास्टर बनियै बी अग्गें कदम बधांदा रेहा। जी। हेडमास्टर बनियै नी करदा एह् बस जरो, जेडीओ बनियै बी नचदा रेहा, तां तूं औना ऐ सरस जरो। क्या बात है। गल्ल एह् ही कि मिगी मेरे किश साथी आखदे, "रमालो राम जी, हून तुस टीचर बनियै छोड़ो इसी।" नेईं छोड़ेआ, मास्टर बनियै, "महाराज, केह् करा दे ओ?" और मेजारिटी च मिगी जेह्ड़े मेरे साथी लोक ना, मिगी टीचर समझदे गै नेईं। कि मेरा मता हारा जेह्ड़ा पालन पोशन स्पोर्ट्स बिच होआ। बिल्कुल। स्पोर्ट्स दे राहें, चाहे ओह् डिस्ट्रिक्ट फैस्टिवल होंदा, जी। चाहे ओह् जे एंड के दा फैस्टिवल होंदा, चाहे ओह् मानसर मेला होंदा, चाहे ओह् पत्नीटाप फैस्टिवल होंदा, चाहे कटरा फैस्टिवल होंदा, चाहे जम्मू फैस्टिवल होंदा, ते एह्दे कन्नै कन्नै साढ़े निक्के निक्के मेले, मेला मुंगरी सरदब्बड़ ते मेला सांकरी, बिल्कुल। मेला सुज्जन धार, जी। मेला बाबा पांगन देवता, जेह्ड़ा लगभग 6-7 घैंटे ढक्की चढ़ियै, जी। ते उप्पर इक बड़ा बड्डा देव स्थान ऐ, देआरें दे घने घने बूह्टे न, पर उत्थै जिसलै पुज्जने आस्तै थोह्ड़ी जेही होश आई जंदी कि 6-7 घैंटे दा पैदल सफर ऐ और खड़ी चढ़ाई ऐ। अड़चनां औंदियां न, अ'ऊं निं आखदा कि अड़चनां नेईं औंदियां, जी। पर अ'ऊं आखना, मिगी पता बी निं लग्गेआ, मेरे परिवार पासेआ कदें कुतै उफ निं होई। मेरी पत्नी होरें कदें निं आखेआ कि भलेआ मानसा, तूं केह् कम्म करा करना। क्या बात। मेरे मां प्यो ने निं कदें आखेआ। और इक गल्ल एह् ऐ कि मेरी नौकरी मेरी कला गी अग्गें बधाने आस्तै इक बड़ा बड्डा साधन हा। क्या बात है, क्या बात है, क्या बात है। तुंदे चैनल दे राहें बी आखा करना ते पैह्ले बी में केई बारी आखी चुकेआ। अद्भुत। और किन्ना जबरदस्त संघर्ष ऐ कि जीवन दे बिच अगर अस अपनी संस्कृति, अपनी भाशा दे उप्पर, अपनी बोली दे उप्पर मान करगे ते साढ़ा स्वाभिमान बधना ऐ, साढ़ा व्यक्तित्व जेह्ड़ा ऐ ओह् निखरना ऐ। सर, मते सारे साढ़े दर्शक इसलै इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और सर गी सुनना चांह्दे न कि सर कोई गीत अपना जेह्ड़ा ऐ जरूर सनाओ, अज्ज दे इस कार्यक्रम गी अपने गीत दे माध्यम दे कन्नै बी सजाओ। आए बड़े सारे सवाल, जी। तुंदे कन्नै करने न, लेकिन कोई गीत तुस, जी। मेरे गीत, मेरे साथी, एह् दर्शक सारे बड़े मती बारी चां चां सुनदे न। मां बोली डोगरी दे इस लोक कला, खासकर लोक गीतें गी ऑडियो कैसेट दित्ती सारें शा पैह्लें, नखरे करेआ नी रानू, क्या बात। अ'ऊं तेरा मुंडे दा पंछानू, अद्भुत। गल्लें नेईं लाना, एह् भलोका मानू। ओह्दे बाद भाबी तेरा बीर निकड़ा, बदो बदी बंगां चढ़ाई गेआ। क्या बात है। पर जिसलै रमालो राम ते साथी मार्केट च आए तां असें कुसै गी पिच्छे नेईं छोड़ेआ। कालो देवी हुंदा दूआ नंबर लग्गेआ, त्रीया नंबर मंगत राम ते किशोरी लाल, चौथा नंबर बीरवाल, पंजमा नंबर श्रेष्ठा देवी ते साथी। और पायनियर कैसेट इंडस्ट्री रघुनाथ गुज्जर, बाबू विपिन ते अशोक जी, जेह्ड़े अज्ज इस दुनिया च नेईं हैन, अशोक जी ते उंदे भ्राऽ सतीश होर, इ'नें इक बड़ी कोशिश कीती कि भई उस बेल्लै कैसेट दित्ती तो विपिन होर जिसलै रिकार्डिंग करदे हे ते ओह् एह् गल्ल आखदे, "रमालो राम जी, एह् है केह् ऐ?" क्या बात है, क्या बात है। एह् बिकग जां नेईं बिकग? जी। तो में इक गल्ल आखी, में आखेआ, "भाई जी, एह् बिकना ऐ ते नेईं बिकग ना, ते मेरे कोल इक निक्का जेहा साधन ऐ, मेरी तनख्वाह, अ'ऊं तुं'दा कर्जा चुकाई देगा।" क्या बात। अज्ज बी तुस अगर मौका लगदा ते कुतै बाबू विपिन हुंदा इंटरव्यू बी कराई देगे आं कि असल बाबू विपिन जी केह् चांह्दे हे। उस आदमी दा बड़ा बड्डा योगदान ऐ साढ़ी लोक कला लेई। और एह्दे बाद वीडियो स्वर्गीय मेरे बड्डे भ्राऽ शिवदत्त शर्मा, जि'नें पैह्ली बारी डोगरी गी वीडियो कैसेट दित्ती, जम्मू दी मां शेरां वाली, और ओह्दे बिच रमालो राम ते साथियें गी टकोह्दा इक निक्का जेहा थाह्र दित्ता। क्या बात। तो एह्दे कन्नै कन्नै जदूं सोशल मीडिया आया, हालांकि जम्मू कश्मीर च नेईं हा, जी। पर दिल्ली च मेरा छोटे भ्राऽ राजकुमार भारती, जेह्ड़े दिल्ली च प्राइवेट एजेंसी च कम्म करदे न, उ'नें सारें शा पैह्लें साढ़ा पैह्ला गीत जेह्ड़ा, इक साढ़ा नेईं, जानी कि डोगरी लोक गीतें गी, गीतड़ुएं गी अगर सोशल मीडिया च लेआंदा, ते ओह् मेरा ओह् गीत जेह्ड़ा हा, ओह् गीत हा, तेरा चरखू पेआ मन डोलदा जदूं कत्तनी बेहियै पसारू ऐ। क्या बात है। तेरा चरखू पेआ मन डोलदा जदूं कत्तनी बेहियै पसारू ऐ। माल त्रुट्टै करदी, सूंकां सुट्टै करदी। सुल्तानपुरी भाई जी। क्या बात है। माल त्रुट्टै करदी, सूंकां सुट्टै करदी, गोरी कत्ती कत्तियै उट्टै करदी। हाय, क्या बात है, क्या बात है, अद्भुत। म्हीना सौन ते पक्खी कु'न झोलदा, जदूं कत्तनी बेहियै पसारू ऐ। क्या बात। तेरा चरखू पेआ मन डोलदा, जदूं कत्तनी बेहियै पसारू ऐ। क्या बात। जदूं कत्ता निं बेहियै पसारू ऐ। असल च मेरा मकसद हा इक बिन्ना गी लेइयै, इक दराटी गी लेइयै, इक चरखे गी लेइयै, इक चाऊं गी लेइयै, इक टोकरी ते छाबड़ी गी लेइयै, पक्खी गी लेइयै, कंधैरी गी लेइयै, पानी आह्ले पिंडले गी लेइयै, छतरिये गी रंग बरंगा सजाइयै कि डुग्गर दा लोकल जेह्का क्राफ्ट ऐ, इसगी बी कोई पज्जै सवज्जै नजर पा। क्या बात है सर, मैं आखा ना कि मैं जिन्ने बारी सल्यूट करां, किन्ना गर्व ऐ इस धरती गी तुंदे जे सपूत दे उप्पर। उ'नें अक्खरें गी आयाम दित्ता जेह्ड़े अक्खर विलुप्त होआ करदे हे, उ'नें चीजें गी आयाम दित्ता, बिन्ने मुक्का करदे हे, बिन्ने दा पता निं हा। अज्ज तुंदे राहें बिन्ने दी पहचान जेह्ड़ी ऐ, फ्ही बच्चे बच्चे तक्करा दा पुज्जी ऐ। पक्खियें दी, छत्तरियें दी जि'यां तुसें गल्ल कीती ऐ, कुत्थै अज्ज छत्तरियें दा जमाना रेहा? अज्ज जित्थै जाना गड्डियें दे बिच जाइयै, लेकिन उस छत्तरी गी इक बेहतरीन तरीके दे कन्नै पेश कीता। मैं सल्यूट करना तुंदी पूरी टीम गी और तुंदे इस अथक प्रयास गी। सर, बड़े सारे कमेंट जेह्ड़े न, ओह् साढ़े साथी और तुंदे चाह्ने आह्ले जेह्ड़े न, इसलै करा करदे न। थोह्ड़ा जेहा समां अस उ'नेंगी देई देचै ताकि जी, जी। उ'नेंगी पता लग्गै और तुसें गी बी पता लग्गै कि किस तरीके दे कन्नै प्यार जेह्ड़ा ऐ इसलै साढ़े चैनल दे राहें तुसें गी मिला करदा ऐ। सुरेश शर्मा साहब, एह् मां वैष्णो देवी दे आधार शिविर कटरा थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जय माता दी सर।" जय माता दी, बड़ा मान बधाए दा। सुरेश जी, जय माता दी। तुस बड़भागे ओ कि माता रानी दे चरणें च रोजाना रेहियै माता रानी दा गुणगान करदे ओ ते साढ़े लेई बी अरदास करनी, माता रानी तुसें गी सुखी रक्खै, खुशियां देऐ, क्या बात। कामयाबी देऐ। क्या बात है। ओह्दे कन्नै गै मेरे बड्डे भ्रा शशि सदोत्रा साहब बड़े बड्डे समाज सेवक ने और निरंतर लोकें दा सहयोग करदे न, लिखा करदे न, "welcome जी, बहुत बहुत स्वागत आपका जिब रैंबल मंडल में।" कि एह् उस मंडल प्रधान बी है ने अपनी पार्टी दे, हाय, हाय। ते लिखा करदे न कि मंडल च तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। मैं बड्डे भ्रा शशि सदोत्रा जी दा मता मता सत्कार करना। सुमित खजूरिया साहब, chairman JK Dogra artist promotion group. और सर, मैं तुसें सनाई देआं कि एह् मैं सिर्फ पर्दे दे सामने बैठे दा ऐ, एह् सारा दा सारा कार्यक्रम उंदे राहें गै डुग्गर प्रदेश दे घर घर पुज्जा करदा ऐ। लिखा करदे न, "मोस्ट welcome sir, जय डुग्गर, जय भारत, जय मां बोली डोगरी।" तुंदा स्वागत करा करदे न। मैं और इंदा सारें दा मता मता धन्नवाद ऐ कि जे जिसलै इस मकाने गी इ'यै दे थम्म निग्गर लग्गे दे न, क्या बात ते एह् मकान सजदा रौह्ना, बसदा रौह्ना। और मां रानी, माता रानी दे चरणें च अस विनती करदे आं कि साढ़े सारे दर्शकें गी माता रानी, ओह् दाता परम पिता परमात्मा खुशियां देऐ ते रज्जियै अस मां बोली डोगरी दी अस सेवा करदे करदे इसगी होर अग्गें बधाई लैचै, की जे एह् जिम्मेवारी ऐ। अगर असें इस जिम्मेवारी गी बखूबी नभाई लेआ तां होर मता आनंद असेंगी औना ऐ। ते अगर असें कुतै थोह्ड़ी जेही ढिल्ल करी लेई तां खबरै कुतै साढ़ी कमी कमजोरी क्या बात है, क्या असेंगी होर कमजोर निं करी ओड़ै। कमेंट आए दा ऐ, सुरेश शर्मा साहब कमेंट करा करदे न, लिखा करदे न, "रामनगर से नेक्स्ट एमएलए।" मैं आखगा कि साढ़ा मंच पॉलिटिकल नहीं है एह्, लेकिन तुंदा कमेंट असें पजाई दित्ता ऐ। मुबारक ऐ सर तुसें गी, बड़ा जबरदस्त कमेंट आया ऐ ते एह्दे लेई बी अस तुसें गी मुबारक दिन्ने आं। इंदा धन्नवाद ऐ। क्या बात है। अ'ऊं इक्कै गल्ल मुड़ियै आखगा, आओ मुड़ियै इस क्षेत्र च किश बधिया करी लैचै, तां जे जिस बेड़े गी अस अपने बजुर्गें शा लेइयै ते इत्थै तक पुज्जे आं, इसी होर अग्गें लेई जाचै ते नमीं पीढ़ी जेह्ड़ी असें मेदें च दिन दुगनी रात चुगनी तरक्की करा करदी ऐ, उ'नेंगी टकोह्दा ते सिद्धा इक यकीन बी होई जा कि अस कुतै भुल्ले दे निं, अस कुतै गलत रस्तै निं जा करने आं, अस इक सिद्धे रस्तै जा करने आं, जिस रस्तै च बड़े पढ़े लिखे, अच्छे सुलझे दे ते जानकार लोक न। क्या बात, क्या बात है, अद्भुत। सुमिंदर शर्मा साहब लिखा करदे न, "welcome." Subhash Chandra Basmotra साहब लिखा करदे न, "ग्रेट रमालू राम जी, you are great Dogri artist." तुंदा स्वागत करा करदे न। रामलाल सिंह साहब ग्रेट वर्क लिखा करदे न। इंदरपाल साहब बड़े बड्डे साढ़े पंजाबी ढोल बीट्स दे मालक न और बड़ा नांऽ इ'नें बी कमाए दा, लिखा करदे न, "ग्रेट वर्क।" जय माता दी सर, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार। बीडी सुरिश्ता सरपंच जी, जी, साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न। इ'नें बी मां बोली डोगरी दा परचम जेह्ड़ा ऐ प्रांत प्रांत दे विच उच्चा कीते दा ऐ। एह् कुड़ी साढ़ियां भैन न और बड़ा अच्छी कलाकार न। एह् बी सरपंच रेह्दियां और इस क्षेत्र च बड़ा इक अच्छा, हून इंदा तौला इक भजन बी औने आह्ला ऐ। बिल्कुल, बिल्कुल। अ'ऊं सारे दर्शकें गी आखगा कि इंदे उस भजन गी, भाई, अज्ज दा जमाना ऐ लाइक करना, कमेंट करना ते सब्सक्राइब। शेयर करना ते आखर च मुकदी गल्ल एह् ऐ कि सब्सक्राइब करना। भला की करना कि आओ उस विटनेस दे अस बी हिस्सेदार बनी जाचै कि अस बी कुतै कसर निं छोड़ै ने, की जे उस कलाकार दा मनोबल जेह्ड़ा उसगी बधाना बड़ा लाजमी ऐ, की जे बड़ा बड्डा साढ़ा कोई एह् परिवार निं ऐ। की निं ऐ? की जे अस चबक्खा दिखचै ते असेंगी सपोर्ट करने आह्ले किन्ने गै लोक न। जी। पर अज्ज भी बी मते लोक न, अज्ज भी बी मते लोक न। जिस बेल्लै बड़े घट्ट लोक हे, ओह्दे बिच्चा निकलियै अस उब्भरी आए दे, उब्भरी आए दे अस। क्या बात है। पर हून इक इक परिवार दी जरूरत ऐ, और खासकर जेह्ड़े उच्चे उच्चे औह्दें उप्पर बैठे दे न, अ'ऊं उ'नेंगी विनती करगा कि तुं'दी असेंगी मती लोड़ ऐ, की जे साढ़ी मंजल अजें दूर ऐ ते पानी असें जरूर ऐ। क्या बात है, क्या बात है, क्या बात है। सल्यूट। लिखा करदियां न, जय माता दी, बड़ी बधाई रमालू राम सर जी की, आप हमारे आदर्श हैं, हम आपको सादर प्रणाम करते हैं। मैं वीडी सुरिष्टा मैडम जी दा मता मता स्वागत करना। प्रीतम भगत साहब लिखा करदे न, गुड इवनिंग सर, रमालू राम सर जी, संदीप खजूरिया जी, सतपाल शर्मा जी, जय श्री राम लिखा करदे। अशोक कुमार साहब अखनूर थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। मेरे भ्रा अशोक जी। क्या बात है, लिखा करदे न, बहुत ही मेहनत है जी, कमाल दी स्ट्रगल, बड़ी दूर तक कला गी पजाया तुसें, ग्रेट सल्यूट करा करदे न तुसें गी। मैं अशोक कुमार जी दा भी मता मता अशोक भाई जी, मिगी इक लाइन चेतै आई गेई, सच दस्सेआं चना देआ पानिया, क्या बात। ओ पानिया, ओ गूढ़ प्रीतां कि'यां लानियां हो। क्या बात है, क्या बात। गूढ़ प्रीतां कि'यां लानियां हो, पार चना दे सज्जन मेरा बसदा। अद्भुत। जिस बेल्लै मिलने तां खिड़ खिड़ हसदा। अद्भुत, क्या बात है। किन्नियां दस्सनियां, किन्नियां छुपानियां, छुपानियां, गूढ़ प्रीतां कि'यां लानियां, सच दस्सेआं चना देआ पानिया, गूढ़ प्रीतां कि'यां लानियां। क्या जबरदस्त गीत दे कन्नै तुसें जेह्ड़ा ऐ इक बेहतरीन सम्मान बधाया ऐ अशोक जी दा। मैं अशोक जी दा मता मता मशकूर आं कि बड़ा सपोर्ट करदे न, बड़ा सैहयोग दिंदे न अशोक जी। रमेश चंद्र साहब जय श्री राम लिखा करदे न। जय श्री राम, जय श्री राम। सुरिंदर सिंह साहब मेरे मित्र, मेरे सखा और अध्यापक न, सैल्यूट जी, सैल्यूट जी। लिखा करदे न, दोनों महान हस्तियों को जय श्री राम जी। ठाकुर केडी कुरंदन साहब लिखा करदे न, कांग्रेचुलेशन। एह् मेरे फुफ्फड़ दे निक्के भ्रा न। क्या बात है, मेरे फुफ्फड़ दे प्रेमनाथ होर इस बेल्लै इस दुनिया च नेईं हैन। जी, जी। पर उंदे निक्के भ्रा न ते मेरे अंकल न। इंदा परिवार सारा मती सपोर्ट करदा ऐ। परमात्मा इ'नेंगी सेह्त देऐ, तंदरुस्ती देऐ ते इंदा आशीर्वाद आह्ला हत्थ यकदम इ'यां कलाकारें दे पिच्छे र'वै। एह् कुसै गी बी कमेंट करना निं छोड़दे। क्या बात है, क्या बात है। आहा। लिखा करदे न, कांग्रेचुलेशन पद्म श्री साहब। मैं स्वागत करना ठाकुर साहब दा। ओह्दे कन्नै गै संजय सिंगर जी, कांग्रेचुलेशन my Guru ji and मामू जी, बेस्ट ऑफ लक। तुंदा स्वागत करा करदे न संजय सिंगर। संजय जी, काला कोट टंगोया किल्लिया, क्या बात। रमालो तां अमरो बसदा, संजय पुत्तर तां बसै दिल्लिया, ओ बसै दिल्लिया, क्या बात है, क्या बात है। रमालो तां अमरो बसदा। अद्भुत, अद्भुत, जबरदस्त, जबरदस्त गीत दे कन्नै तुंदे जेह्ड़े कमेंट दा स्वागत कीता ऐ। अजय सिंह साहब, जय माता दी लिखा जय माता दी, जय सुमन माता दी। कुमार सुमन जी लिखा करदे, क्या बात है सर जी, मजा आ गया। जी, प्रणाम जी। निशा गुप्ता जी लिखा करदियां न, जय श्री राम। सरपंच मक्खन मनहास साहब लिखा करदे न, congratulation, I proud of you, Jammu Kashmir की शान, डुग्गर का मान सम्मान स्वाभिमान। जबरदस्त। मक्खन जी, तुंदे लेई मेरे मनै च द'ऊं लाइनां बना करदियां। हां, लोकें दी तरक्की लेई तुस हर बेल्लै त्यार ओ, लोकें दी तरक्की लेई तुस हर बेल्लै त्यार ओ, की जे डुग्गर दा इक बक्खरा गै तुस प्यार ओ। अद्भुत। डुग्गर दा बक्खरा गै तुस इक प्यार ओ। अनिल शर्मा साहब लिखा करदे न, जय मां डोगरी। पंडित मनीष पराशर, इक युवा, मैं आखना कि समाज सेवक ऐ, जय हो लिखा करदा ऐ, तुंदा स्वागत करा करदा ऐ। मनीष जी, नमस्कार जी, सलूट ऐ जी। हंसराज डोगरा साहब, हंसराज डोगरा साहब, एह् बी बड़े जबरदस्त समाज सेवक न, बधाई है जी बहुत ही जबरदस्त समाज सेवक और माँ बोली डोगरी के सेवक, माँ बोली डोगरी का परचम विश्व पर्यंत करने वाले सर को तो स्वागत है, तुंदा स्वागत करा करने। शुक्रिया, शुक्रिया भाई जी। ओह्दे कन्नै गै श्याम लाल भलवालती साहब, श्याम लाल भलवालती साहब मेरे आदर्श। भलवाले दा? नेईं, साढ़े जिब दे न, इ'नें अपना नांऽ दे कन्नै भलवालती लिखे दा ऐ और भलवालती कला दे बिच एह् बी बड़ा कम्म करदे न ते लिखा करदे न, जिब च welcome sir जी दा। शुक्रिया, और शुक्रिया श्याम जी। एह् असल च ना मां बोली डोगरी दा स्वागत ऐ साढ़े सारें दे राहें, की जे मां बोली डोगरी साढ़ी पन्छान ऐ। बनी ते बसोली जां बलौर दिक्खी लै, रियासी अरनास भामें म्हौर दिक्खी लै। अद्भुत। चौनी पासै डोगरी दे बोल गूंजदे, कुड्ड कन्नै जातरें च ढोल गूंजदे। इ'यै साढ़ी पक्की पन्छान सज्जना, मिट्ठी साढ़ी डोगरी जबान सज्जना। उधमपुर नग्गर चनैनी दिक्खी लै, जम्मू परमंडल उत्तर बैनी दिक्खी लै, बासक सचाई जा ते काली बीरनी, डोडा भद्रवाह किश्तवाड़ पीरनी, त्रिकुटा वैष्णो दा थान सज्जना, मिट्ठी साढ़ी डोगरी जबान सज्जना। क्या बात है, क्या बात है। अद्भुत, अद्भुत तरीके दे कन्नै स्वागत कीता ऐ तुंदा। मैं बड्डे भ्रा श्याम लाल भलवालती जी गी आखगा कि जबरदस्त कमेंट दे कन्नै तुसें स्वागत कीता, उन्ना गै जबरदस्त तरीके दे कन्नै सम्मान दित्ता ऐ सर ने तुंदे कमेंट गी। मैं मता मता स्वागत करना। डीडीसी टिकरी आशु शर्मा जी, जेह्ड़ी ऐ कि तुंदे स्वागत समारोह च आई दियां हां, लिखा करदियां, welcome sir, इक बारी फ्ही परतियै। बड़ा मजा आवा करदा ऐ कार्यक्रम गी दिक्खियै। हरजिंदर सिंह साहब पंजाब आशु जी, एह् तुंदा मता मता शुक्रिया कि तुसें मां बोली डोगरी गी मान ते सम्मान दित्ता। मां बोली डोगरी और माता रानी तुसें गी तरक्की देऐ, खुशियां देऐ और इ'यै देही कामयाबी ते उच्चियां उच्चियां उचाइयें उप्पर, खासकर मां डोगरी दी धियें गी दिक्खियै ना बड़ा गै मन जेह्ड़ा ना इन्ना भरोई जंदा कि सच्च गै धियां बेड़े दियां शेरनियां कोई पालियै दिक्खी लै। क्या बात। उं'दे बिच्चा दा आशु जी बी इक्को मां बोली डोगरी दी धी न। क्या बात है। बंसी सोहेल साहब लिखा करते हैं, डुग्गर दी शान रुमालो राम जी, मेरी तरफ से आप दोनों को नमस्कार। बंसी सोहेल पौगल परिस्थान से। जी, जी, एह् मेरे बड़े पक्के और पराने दोस्त न। एह् मेरे बड़े पक्के ते पराने दोस्त न। और एह्दे कन्नै गै संजय शर्मा साहब, प्रिय रुमालो राम जी नमस्कार, लंबे समय से मैं तुसें गी लाइव सुनदा, अगर हो सके ते कृपया इक मेरा पसंदीदा गीत काव उड़ काव उड़ जेह्ड़ा ठीक है, ठीक है, ठीक है, जरूर सनागे। ते ओह्दे कन्नै गै राजेश कुमार राजू जी, एह् सुद्धमहादेव थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, एह् बी तुंदा स्वागत करा करदे न। मैं सारें दे कमेंट नेईं पढ़ी सकदा क्योंकि समें दा अभाव ऐ। इक बड़ी बड्डी शख्सियत कर्नल बलवंत सिंह साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, आदरणीय रमालो राम जी, आप डुग्गर प्रदेश के एक बड़े कलाकार होने दे कन्नै कन्नै गै डोगरी भाशा आस्तै तुंदा योगदान बड़ा सराहनीय ऐ। मैं आखना चाह्ङ कि नमीं पीढ़ी गी बी अपने हुनर देने आस्तै कोई प्लेटफार्म जरूर तुस देओ, उ'नेंगी इक नमां ज्ञान देओ अज्ज कार्यक्रम दे राहें, ताकि उं'दे अंदर इक नमीं जज्बा, इक नमीं प्रेरणा जेह्ड़ी ऐ जागी आ। ते मैं कर्नल बलवंत सिंह साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना कि उ'नें कमेंट दे कन्नै अज्ज जेह्ड़ा ऐ मान बधाया ऐ। तो इ'नेंगी मेरी तरफा जै हिंद सर। असली गल्ल एह् ऐ कि धन धन ओह् मावां ते धन धन उं'दे ओह् पुत्तर लाडले जेह्ड़े बार्डरै उप्पर भारत मां दी राखी करदे न। ते अस चैन दी नींदर सौन्ने आं, तुं'दे बगैरा अस सारे जने अधूरे आं, की के तुं'दियां खुशियां, तुं'दा चैन जेह्ड़ा ओह् इक्कै ऐ कि भारत मां दी सेवा करनी। तो भारत मां और माता रानी तुसेंगी मती मती तरक्की देऐ। ते इक गल्ल दुरुस्त ऐ कि रमालो राम इक चलदा फिरदा कारखाना ऐ। क्या बात है, क्या बात है, अद्भुत। जी, मेरे गुरु अशोक जी कन्नै बैठे दे न। रमालो राम इक चलदा फिरदा कारखाना में आखी ओड़ेआ, गलती करी ओड़ी, पर इक चीज सच्च ऐ जे एह् चलदा फिरदा गीत संगीत उ'नें धारें, उ'नें प्हाड़ें दी गूंज गी लेइयै राज्य स्तर उप्पर ते राष्ट्री स्तर उप्पर नेईं कुसै दे स्हारे लेई जंदा, तो शायद एह् आखना मुश्कल हा, की के ओह् मुश्कल दा दौर जां मिगी चेता ऐ ते जां मेरे गुरुएं गी चेता ऐ कि कि'यां कि'यां ओह् बेल्ला उ'नें लोकें दी अ'ऊं किन्नी तारीफ करां, जेह्दे बिच मते खरे आईएएस अफसर थे, आईपीएस अफसर थे, मिगी इक इक दा चेता ऐ, उ'नें मिगी किन्ना प्यार दित्ता ऐ। अद्भुत। जेह्दे बिच एमएस खान थे, डीसी उधमपुर, महबूब इकबाल साहब थे, 1999 जदूं असें आल इंडिया राष्ट्रीय युवा उत्सव बिच लखनऊ बाबू केडी सिंह स्टेडियम च गोल्ड मैडल जेह्ड़ा ओह् जित्तेआ, यानी कि फर्स्ट पोजीशन हासल कीती जम्मू कश्मीर ने। तो अदूं राम लोहाया जी जिसलै डीआईजी उधमपुर रियासी रेंज हे। जी। और एसएसपी उसलै एके चौधरी जी हे। जी। तो इ'नें लोकें इन्ना प्यार दित्ते दा ऐ। मानसर मेला होंदा हा ते 500 दा नमां नमां नोट होंदा, पर ओह् मेरा गै हक होंदा। क्या बात है, क्या बात है। ओह् नमां नमां 500 दा नोट जेह्ड़ा ना, एह् कोई बी देने बगैरा घरै गी नेईं जंदे। अद्भुत, अद्भुत। तो इ'नें मिगी बड़ा प्यार दित्ते दा ऐ। हालांकि मते खरे होर बी, एमके भंडारी साहब न, जी, जी। आईएएस, मते खरे ओह् लोक न जि'नें लोकें इस मां बोली डोगरी गी, अ'ऊं आखां कि सरकारी ते गैर सरकारी, निक्के शा लेइयै बड्डे तक सारे मदद कीती दी, पर मेरी बी इक सोच ही कि जदूं मिगी फोन औंदा हा कि रमालो राम जी फलानी जगह प्रोग्राम करना ऐ, भामें एग्रीकल्चर होंदा, भामें हार्टीकल्चर होंदा, भामें साढ़ी इंफॉर्मेशन होंदी ही, ते भामें ओह्दे कन्नै कन्नै कोई दूआ प्रोग्राम होंदा, जि'यां खैर वोटर अवेयरनेस स्वीप दे, जी। ओह्दे बिच बी असें सारे जने मिलियै इक अच्छा कम्म कीता दा ते सुकून थ्होआ करदा, ते अज्ज ओह्दा आनंद बी जेह्ड़ा ना, अद्भुत। ओह् बी आवा करदा। इ'यै ते संघर्ष दी परिभाशा। संघर्ष करियै सफलता मिलै ते फिर सफलता दे कन्नै तसल्ली मिलै, इ'यै जीवन दे बिच इंसान दा कर्म ऐ। इक बड़ी बड्डी शख्सियत और साढ़े डुग्गर प्रदेश दे प्रसिद्ध कवि चड़वाल कठुआ थमां दा साढ़े इस कार्यक्रम दे बिच कमेंट करदे न और कमेंट नहीं करदे हैन, आई दी शख्सियत दा मान अपनी इक कार्यक्रम दिखदे दिखदे लिखी दी कविता दे कन्नै बधांदे न। और रामपाल शर्मा जी अज्ज दे इस कार्यक्रम दे विच लिखा करदे न, अज्ज मंच पर आई दी हस्ती नेईं कोई आम जी, डुग्गर प्रदेश दे महान गायक श्री रमालो राम जी। ओहो भाई जी, तुसें कोटि कोटि प्रणाम ऐ। जी, लिखा करदे न, डोगरी विच भाखां गांदे मन्ने दे कलाकार जी, रामपाल दी तरफा तुसेंगी हिरखी नमस्कार जी। वाह, वाह, वाह। माता ऐ तारो देवी इंदी ते बांजी राम इंदे प्यो दा नां। बचपन विच जिंदी ममता दी मिली इ'नेंगी निग्घी छां। बचपन थमां गै डोगरी कन्नै खासा इंदा प्यार जी। रामपाल शर्मा दी तरफा तुसेंगी हिरखी प्यार जी। निक्की निक्की मुच्छ, मुंहा पर सिर सुहांदी पगड़ी जी। कदें पिछड़ा पैर निं पाया, लुआंग पदा भरी सदा गै अगड़ी जी। नूर चेहरे दा ढाका मारै, सोह्ना रूप दित्ता करतार जी। रामपाल शर्मा दी तरफा तुसेंगी हिरखी नमस्कार जी। ओ भाई जी, कोटि कोटि प्रणाम ऐ। बड़ी जबरदस्त। मैं एह् डुग्गर दी पूजनीय थां पर इन्ने दूरा दा भाई रामपाल जी, अ'ऊं तुंदा एह् कर्जा कि'यां मुकां? अद्भुत। अगर एह् बात अगड़ी सांझा करने दा, जेकर कुतै थ्होया मिकी दा, थ्होया मिकी दा, जी। है ना, थ्होया मिकी दा, मन भी मेरा भी करदा कि रमालो राम अपने भ्राऊ दा एह् कर्ज चुका, क्या अपने भ्राऊ दा एह् क्या बात है, कर्ज चुका। क्या बात है। लिखा करदे न, तुंदे डोगरी गीतें बढ़ाई डोगरी भाशा दी शान जी, डोगरी मां बोली बनाई दित्ती तुसें अपनी पन्छान जी, तुंदे प्रयास कन्नै होया करदा डोगरी दा प्रसार जी। रामपाल शर्मा दी तरफा हिरखी नमस्कार जी। मिट्ठियां मिट्ठियां गल्लां करियै बन्नी दित्ते नजारे जी, जिन्ना प्यारा तुंदा बोलने दा लैह्जा उन्ने गै लफ्ज प्यारे जी। बड़ा मजा आ करदा सुनदे तुंदा साक्षात्कार जी। रामपाल शर्मा दी तरफा तुसेंगी हिरखी प्यार जी। बड़ी लम्मी कविता ऐ, मैं चाहगा कि एह् कार्यक्रम खत्म होने दे बाद तुस इस कविता गी जरूर पढ़ेओ। इक इक अक्खर तुंदे व्यक्तित्व गी इस कार्यक्रम दे विच दिक्खियै लिखेआ गेदा ऐ। बड़ा गै प्यार, बड़ा गै मान बधांदे न रामपाल शर्मा होर साढ़े इस कार्यक्रम दा। बड़े सारे कमेंट आए दे न, मैं जिंदे कमेंट नेईं पढ़ी सकेआ, हत्थ बन्नियै माफी चाहगा कि बड़े सवाल जेह्ड़े लाजमी सवाल र'वा करदे न, ओह् पुच्छने दा समें जेह्ड़ा ऐ हून ऐ, इसदे लेई मैं माफी चाहगा। इक इक कमेंट दा लिखियै जवाब जरूर देगा, इन्ना विश्वास दिन्ना। सर, किन्ने कमेंट आवा करदे न, हजारें दे स्हाब साढ़े दर्शक इसलै इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। सर, किस तरीके दे कन्नै तुस सारें दा अपने अक्खरें दे कन्नै मान बधागे? खास कर मेरे भ्रा रामपाल होर जेह्ड़े चड़वाल थमां न, भाई जी, सच्ची गल्ल सनां, सच्ची गल्ल सनां तां मेरा बी मन निं लगदा। तुं'दा इक इक बोल सुनियै अक्खीं चा नीर पिया बगदा, की जे अस तुस सारे जने इस कम्मै च लग्गे दे आं। कल्ला रमालो राम ते रमालो राम दे परिवार दा जां रमालो राम दे साथियें दा कोई बड़ा बड्डा योगदान नेईं। एह् सभनीं शा बड्डा साढ़े उ'नें बजुर्ग कलाकारें दा ऐ कि जि'नें इसगी निस्वार्थ होइयै बचाइयै रक्खे दा हा। क्या बात। ते अस उसगी अग्गें लेई चले आं। असें तुसें गी बड़े घरे मंच बी मिला करदे, मंच सांझे बी करा करने आं, मान सम्मान बी मिला करने आं। इस आस्तै एह् कल्ला इक रमालो राम निं, ना जाने अस किन्ने साथी जेह्ड़े आं। अज्ज इक गल्ल बड़ी टकोह्दी ऐ कि पिछले दिनें में इक इंटरव्यू च इक गल्ल आखी ही, जी। एह् रथ, मां बोली डोगरी दा रथ जेह्ड़ा, एह् हून ना ही रुकने आह्ला, ना ही झुकने आह्ला, की जे एह् मां बोली डोगरी दा रथ साढ़ी सरकार दा बी साढ़े सिरे हत्थ। बिल्कुल सच्चाई ऐ, बिल्कुल। हैं? ते साढ़े लखारी ते गायक बी सरमत्थ। अद्भुत। ठीक ऐ, असें मती हारी टप्पी लेदी ऐ बत्त। हून आखर डीडी डुग्गर ते डोगरी एज ए कंपलसरी सब्जैक्ट लेइयै करनी ऐ झत्त, तां जे साढ़ा सारें दा सपना जेह्ड़ा ओह् साकार होई जा। इ'यै ते मिशन ऐ। कीती दी मेह्नत जेह्ड़ी ओह् कम्म आई जा। क्या बात ऐ, क्या बात ऐ। अद्भुत, अद्भुत जेह्ड़ा ऐ मान बधाया ऐ रामपाल शर्मा जी। अस बी गदगद होई जन्ने आं तुं'दा कमेंट सुनियै, और सर ते भावुक होई गे तुं'दे इस कमेंट गी सुनियै, और अक्खियें दे बिच्चा दा अत्थरुएं दी इक धार जेह्ड़ी ऐ ओह् तुस कैमरे दे समक्ष दिक्खी सकदे ओ, क्योंकि एह् सेवक न उस बोली दे, उस साक्षात्कार दे, कि जेह्ड़ा साक्षात्कार जीवन दा आधार ऐ। ते सर, हून किश सवाल बड़े लाजमी न जेह्ड़े ओह् करने न, ओह्दे बिच इक दो गीत तुं'दे कोला सुनना ऐ, क्योंकि हून समां बी इजाजत नहीं देआ करदा ऐ, बड़ा लम्मा समां होई गेआ, लेकिन मन इ'यै करा करदा ऐ सारी रात एह् कार्यक्रम चलदा र'वै। बड़ी बड्डी शख्सियत दे कन्नै साक्षात्कार जिसलै अस करने ना, ते असेंगी बी इक गर्व मसूस होंदा ऐ। सर, हून गल्ल एह् आई जंदी ऐ कि सेवानिवृत्त तुस होई गे, इक बड़ी बड्डी पोस्ट दे उप्परा दा जोनल एजुकेशन ऑफिसर तुस रिटायर, राजनीति दा केह् फैसला? बिच कमेंट बी आवा करदे राजनीति दे उप्पर कि लोक तुसें गी इसलै इक एमएलए दे तौर दे उप्पर बी दिक्खा करदे न कि औने आह्ले दिनें दे बिच इक एमएलए दा किरदार बी तुस नभागे रामनगर दे बिच। राजनीति दे बारे च सर दा केह् विचार ऐ? आओ, इक गल्ल, तुसें सवाल मिगी पुच्छेआ। जी। सवाल एह् पुच्छेआ कि मेरी नौकरी जिसलै एज ए टीचर लग्गेआ, में हाई स्कूल च लग्गेआ। जी, जी, जी। और हाई स्कूल दा कम्म काज, तौर तरीका इक बड़ा बक्खरा। जी। मतलब इक ना इंडिपेंडेंट उसदा कम्म होंदा। और ओह्दे बाद जिसलै मास्टर बनी गेआ ते फिर मिगी हाई स्कूल सत्तियां च कम्म करने दा मौका लग्गेआ। ओह्दे बाद हैडमास्टर बनी गेआ ते मिगी हाई स्कूल कुनैन मौका लग्गेआ। जी। ते जेडईओ बनी गेआ तां जोनल एजुकेशन ऑफिसर दे तौर पर में रामनगर रेहा। बिल्कुल। पर अ'ऊं इसी गल्लै गी बिल्कुल मकाना बी चाहना ते इ'यां वाजे बी करना चाहना कि जिस बेल्लै कोई बड्डा कम्म, मिगी कोई परहेज नहीं ऐ एह् गल्ल आखने कि बड्डा कम्म नहीं ऐ। क्या बात, बिल्कुल। अस कुसै दी निंदेआ नहीं करा ने, चुगली नहीं करा करने आं, इक इक परिवार दी सपोर्ट लिया करने, इक इक परिवार दी सपोर्ट दिया करने आं। सच्चाई ऐ, बिल्कुल। पर मेरे दो गै पेशे हे। मेरा पैह्ला पेशा मेरी नौकरी ही, मेरा दूआ पेशा जेह्ड़ा मेरी मां बोली डोगरी दा ओह् खजाना जिसी ना जाने किन्नी किस्म दियां बमारियां लग्गी दियां हां। बिल्कुल। ते ओह् लाचार ते बिखरा खिल्लरा दा हा। उसगी किट्ठा करने दा कम्म में ते मेरे साथियें, उ'नें पराने कलाकारें, नमें नौजवान कलाकारें किट्ठा करियै ते उसगी सजाना दा ते अग्गें होर बधाना दा कम्म कीता दा ऐ। ते जेडईओ दे तौर उप्पर बी मेरे कोल 145 गौरमेंट स्कूल थे, जी। 18 जेह्ड़े ओह् प्राइवेट स्कूल थे, और रामनगर प्रॉपर दे विच इक एडमिनिस्ट्रेशन दा जींदा जागदा जेह्ड़ा सिस्टम था, रमालो राम ने हर चाल्ली सपोर्ट करने दी कोशिश कीती। और ओह्दे कन्नै कन्नै रातीं अगर अ'ऊं नूरपुर स्टेज उप्पर होंदा हा ते बडलै 9:45 बजे अ'ऊं कुसै स्कूल दे दरवाजे उप्पर खड़ोता होंदा हा। क्या बात। टीचर कोला पैह्लें, कि मेरा टीचर एह् निं मिथी जा कि एह्दा जेडीओ साहब दे उत्थै नच्चा दे जाइयै, नूरपुर जाइयै, ते कल इ'नें कोह्का पुजोना ऐ। क्या बात है, अनुशासन किन्ना जीवन दा। की जे मेरे उप्पर दोऐ जिम्मेवारियां बड़ियां इक निग्गर थियां। मेरे सीईओ रेह् जेह्ड़े अरविंद कौल जी, उंदी नजरें च, डीसी इंदू मैडम जी रेहियां। जी, जी, बिल्कुल। इंदी नजरें च रमाल होर, एह् निं कि बाकी जेडीओ ने, लेकिन जदूं बी कुतै एक्टिव पार्टिसिपेशन होंदी ही ते रमालो राम जी उधमपुर इंडिपेंडेंस डे गी जां रिपब्लिक डे गी कोई इक खास आइटम लेआनी ऐ, तो साढ़ा इक कम्म होंदा हा कि आओ अपने डुग्गर बरासत दे कन्नै अपने इ'नें राश्ट्री त्यौहारें गी बी शंगारी लैचै, की जे मौका रब्बा बार-बार नेईं औंदा ऐ। क्या बात है सर। हून इक चीज ऐ, एह् राजनीति दे बारे च, क्योंकि एह् संघर्ष तुं'दा बार-बार असेंगी प्रेरणा दिंदा रौंह्दा ऐ। हून अस एह् दिक्खने आं कि क्योंकि राजनीति इक जीवन दा जेह्ड़ा ऐ ना, ओह् बी स्वरूप ऐ कि जेह्दे कन्नै अस इक अच्छा होर ज्यादा करी सकने आं। कल गी अगर मसाल के जि'यां कमेंट आया, तुसें गी अगर मौका मिलदा ऐ कुसै संस्कृति दे बारे च किस तरीके दे कन्नै कम्म करने दा, अग्गें तुस विचार बनाई सकदे ओ। हां जी, तुसें मिगी एह् सवाल पुच्छियै मिगी पजाई ओड़ेआ मूल मुंढ। जी। मूल मुंढ। जेकर सारे करङन मदद, तां अ'ऊं पैह्लें गै तुंद। क्या बात है। जेकर सारे करङन मदद, अ'ऊं पैह्लें गै तुंद। ओह् कोह्का कम्म ऐ जेह्का नेईं होई सकदा ऐ? एह् साढ़े गुरु लोक आखदे रेह्, साढ़े बजुर्ग आखदे रेह्, साढ़े शास्त्र आखदे रेह्, क्हानियां आखदियां रेहियां, खुआन आखदे रेह् कि कोई कम्म औखा निं ऐ, करने आह्ले दी नीत साफ चाहिदी, अद्भुत। करने आह्ले बिच ईमानदारी चाहिदी, करने आह्ले बिच ओह् डेडिकेशन चाहिदी, ओह् ट्रस्टवर्दी बी चाहिदा। ते कोई बी कम्म औखा निं ऐ, की जे एह् 60 प्लस मिगी बझोआ ही निं ऐ। मुकदा ऐ, सरकारै खबरै केह् समझियै मिगी क्या बात। सेवानिवृत्त करी ओड़ेआ। क्या बात है, क्या बात है। तो एह् कोई, और दूआ स्याने आखदे भई बेले दा कोई पता निं। मेरे गुरु जी मसाल ने दी कि बेले दा कोई पता निं, बेलै कुस बेल्लै केह् करवाना। ते धन धन गुरु महाराज दी अपार कृपा, माता रानी दी अपार कृपा, अगर उन्नै होर किश अच्छा करवाने लेई क्षमता दित्ती ते अस तुस कुतै पिच्छै बी निं हटी सकदे आं। क्या बात है। की जी, की जे जदूं सेह्त नरोई ऐ ते कम्म करी लैओ समाज आस्तै, की जे समाज गी अज्ज बी जरूरत ऐ बढ़िया तालीम दी, समाज गी अज्ज बी जरूरत ऐ नशे कोला दूर रौह्ने दी, समाज गी अज्ज बी जरूरत ऐ उ'नें खिलाड़ियें दी, उ'नें पहलवानें दी जरूरत ऐ, उ'नेंगी ट्रेनिंग देइयै, उ'नें बच्चें गी नशे कोला दूर रक्खियै, खासकर बेटियें गी मती मती बढ़िया तालीम देइयै इक सुच्चा ते कामयाब ते विकास आह्ला समाज बनाने आस्तै अस तुस सारे जने वचनबद्ध आं कि सिर्फ इक नच्चना गाना गै रमालो रामै दा कम्म निं। ओह् इक मिगी गीत चेतै आई गेआ, रमालो राम मेरा नांऽ, पिंड अमरोह ऐ ग्रां, गीत सर, गाना। एह् गीत में सुनना चांह्दा हा, एह् क्योंकि एह् अमरोह ग्रां दे उप्पर आधारित गीत ऐ। एह् गीत मेरे दिलै गी लगदा ऐ, जिसलै बी में तुं'दी प्रोफाइल दे उप्पर इसी सुनना ऐ ते अपने ग्रां दे उप्पर मान होंदा ऐ, अपनी मिट्टी दे उप्पर मान होंदा ऐ। सर, एह्दे में चाह्गा। हां। जी। एह् बड़ा जबरदस्त गीत हा। जी। जिसलै अस कंपीटिशन च गांदे हे ना, जी। ते कलाकारें दी, चूंकि इसदी स्पीड जेह्ड़ी, जिसी अज्ज लोक आखदे कि भाई, जेह्ड़ा ओह् ऐ ना, रैप। जी, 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 जी। अ'ऊं गलाना, डोगरी बरासत बहुत बड्डी ऐ, इसगी संभालने दी जरूरत ऐ ते एह्दे बिच रुज्झने दी जरूरत ऐ। रमालो राम मेरा नांऽ, पिंड अमरोह ऐ ग्रां, गीत गाना चां चां, लोक सद्दन थां थां, करां नौकरी ते आमीं सरकार दी, कोई बड़ा बड्डा अ'ऊं निं कलाकार निं। कि असल च कलाकार निं आं, लेकिन मां डोगरी दा इक लाडला पुत्तर आं। एह् गीत, एह् बोल केई बारी लाल किले दी गोदा च बेहियै गांदा ऐ। जदूं बड्डे बड्डे मंत्री जम्मू कश्मीर दी स्टेज गी ढूंढदे औंदे हे ते जरूर रमालो राम गी थापी देइयै जंदे हे। तो अस उस गोदा च बेही बी एह् गल्ल आखदे। गाना हौले फौले गीत, मेरी नग्गर तसील, चलदी दबो दब रील। एक्चुअली जदूं कैसेट होंदी ही ना, ऑडियो कैसेट, बिल्कुल। बिच टेप दे ते पौंदी घनघोर जी, बज्जै ढोलकी फ्ही होना हरा मोर जी। अद्भुत, क्या बात है। हां, अगला एह्दा बोल था, लाना सिद्धे सिद्धे दाऽ, मिकी नच्चने दा चाऽ, पर खाएओ निं बसाऽ। जीभ चलदी ते चलै जि'यां सान जी, जोड़ी डरी दी कुत्थुआं आई गेआ तूफान जी। हाय हाय हाय, अद्भुत, क्या बात है। गाए गीत बेस्हाब, दिल्ली, हरियाणा ते पंजाब, टप्पे रावी ते चनाब। मेरी सुनेओ जनाब, गुरु जी। क्या बात। मेरी सुनेओ जनाब, तगमा सुन्ने दा 1999 च लैता जीती, अपने डुग्गरे दी मशहूरी बड़ी कीती। क्या बात, क्या बात। जेल्लै गेआ घरै दा पुट्टी, मेला मानसर लैता लुट्टी। जदूं पैह्ला जेह्ड़ा ना टूरिज्म दा मेला होआ, जी, जी। और यूथ स्पोर्ट्स एंड सर्विसेज दी तरफा अशोक कुमार जी दी रहनुमाई च असेंगी उत्थै पार्टिसिपेट करने दा मौका लग्गेआ। जेल्लै गेआ घरै दा पुट्टी, मेला मानसर लैता लुट्टी, लाई छाल सिद्धी पुट्ठी, दुनिया भुइयां सरेआं नी मिंदी सुट्टी। क्या बात। डीसी साहब बी दिखदा रेही दा, रमालो राम दा गुराइया पेई दा ते 500 500 दे नोट लेई दा। क्या बात है। जी। सर, ये चीज है। और ये गीत हे। जी। नमां सुन्हाका चढ़ेआ साल, गद्दी गुज्जर ते बरकाल। सुल्तानपुरी जी। जी, जी। सरपंच साहब, नमां सुन्हाका चढ़ेआ साल, यानी कि इ'नें गीतें दे पिच्छे अगर कोई अज्ज दे नौजवान बच्चे आह्ले, पता नहीं किन्ने बच्चे एह्दे उप्पर अज्ज रिसर्च करा करदे, जी, जी। तो इस दे पिच्छे बड़ा किश साढ़ा साहित्य छप्पे दा। नमां सुन्हाका चढ़ेआ साल, गद्दी गुज्जर ते बरकाल, डेरे लांदे उच्चे प्हाड़, धारें चरदा साढ़ा माल। रली गुआलू जंगल जाड़े, मिट्ठे गीत सनांदे, ठंडियां छावां मिट्ठे पानी, मनै गी भरमांदे। डुग्गर दी विरासत ऐ। क्या बात। जिस गोदा च अस पले आं, जिस गोदा च होए मठोए आं। चिऊए दा फुल्ल फिरेआ लाल, इस बेल्लै चिऊ खिला दा। गुट्ट सूहा, जेह्ड़ा सिर्फ फुल्लें दा फुल्ल निं ऐ, ओह् इक बड़ी बड्डी कारी बी ऐ, इक दुआई बी ऐ। जी। चिऊए दा फुल्ल फिरेआ लाल, जि'यां भाबी करै शंगार, स्येऊ चुआरू फुल्ले नाख, इसलै फुल्ल पवा दे निं। बिल्कुल, बिल्कुल। स्येऊ चुआरू फुल्ले नाख, कैंथ कैंबलू ते बंदाख, फफरू ते कसरोड़ दा, आई जानी अगले म्हीने। बिल्कुल, बिल्कुल। फफरू ते कसरोड़ दा साढ़े नित्त साग बनांदे, ठंडियां छावां मिट्ठे पानी, मनै गी भरमांदे। क्या बात। लेई जन्ने आं माल दुहारी, कुल्थ भोंठे ते मक्क बलाड़ी, गोडिया लग्गी नमीं लाड़ी। उन्नै झुंड कड्ढे दा होंदा, पर बौंगड़ी बराबर मारनी। उसलै लाई गुड़ेरा गोड्डी करदे, लाई गुड़ेरा गोड्डी करदे, कन्नै सुहाड़ी लानी। अगला एह्दा आखरी हा, दुद्ध घ्यो दी गल्ल निं लानी। इक सच्च ऐ, दुद्ध घ्यो साढ़े ग्रां पिंडें च बड़ा होंदा, जी। पर असेंगी दुद्ध घ्यो नेहा थ्होंदा, की जे दुद्ध घ्यो, घ्यो गी बेचियै घरै दियां ना जाने किन्नियां जरूरतां जेह्ड़ियां, ओह् पूरियां करना पौंदियां। बिल्कुल सच। दुद्ध घ्यो दी गल्ल निं लानी, खटुऐ घुंकै रोज मदानी, मौजां लुटदे शादे शानी, तोर मालो के त्रेहानी। हाय, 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 क्या बात है, सर। की जे घ्यो हट्टिया बेचना, हैं? दुद्ध घ्यो दी गल्ल निं लानी, खटुऐ घुंकै रोज मदानी, मौजां लुटदे शादे शानी, तोर मालो कितने खानी, बीहा ढोडा थाल छाई दा। अस भोरी भारी खंदे, बड़ा जबरदस्त कल्चर दा असें छोड़ी दित्ता, ते तां गै अज्ज अस केइयें बमारियें दे रोगी बनी गे। एह् जेह्की बडलै न्हारी, दपैह्री रुट्टी, स'ञां रुट्टी, एह्दा कोई नांऽ नेईं औंदा। बडलै न्हारी मीनज राती दा जो बचे दा ऐ, उसी भोरना। सुक्की सब्जी नांऽ दी चीज नेईं होंदी, जो मर्जी बनदा, ओह् तरी आह्ला बनदा। सलूना, न्योड़ा जो बी बनदा, ओह् तरी आह्ला बनदा ते भोरियै खानी। ते नेईं किश ऐ तां खटुआ दा छाह् लेओ ते ढोडा भोरो, खाओ ते स्कूले जाओ। की जे लेट होआ दे होंदे। क्या बात। कि तोर मालो कितने खानी, बीहा ढोडा थाल छाई दा, भोरी भारी खंदे। जरूरी निं ऐ, किश परिवार बड़े अच्छे हे, सौखे हे, ओह् घ्योऐ नै बी खंदे हे। तोर मालो कितने खानी, बीहा ढोडा थाल छाई दा, भोरी भारी खंदे। एह्दे कन्नै कन्नै असें जानी के 12 माह, अस पंजाबी 12 माह पढ़दे, असें डोगरी 12 माह दित्ते। म्हीना आई गेदा चेल, शैल रौंसले नी खेत, मुक्का ठंडू दा गै सेक, धारां शैल चिट्टियां। जेल्लै चेतर मुकदा, बसाख लगदा, साढ़े मक्क बसाखी रढ़दी, धारें पाला रौंह्दा, पर साढ़े बाह्र रौंगली आई जंदी। म्हीना आई गेदा चेत, शैल रौंसले नी खेत, मुक्का ठंडू दा गै सेक, धारां शैल चिट्टियां। क्या बात। अग्गें आई गेआ बसाख, बागै पक्की गेदी दाख, साढ़े खु'ल्ली गेदे भाग, ते सरपंच साहब गी गंढी कुस दित्तियां। जानी कि साढ़ी कमजोरी रेही सकदी, साढ़े भाग ते खु'ल्ले, तकदीर साढ़ी जागी दी ऐ। क्या बात है, क्या बात है। सर, इक चीज ऐ, दिक्खो, इ'नें कविताएं दे बिच ओह् रस ऐ कि अपनी संस्कृति छप्पी दी ऐ। जि'यां तुसें ढोडे सागे दी गल्ल कीती, घलेरुएं दी गल्ल कीती, बौंगड़ियें दी गल्ल कीती, झुंडे दी गल्ल कीती, सब संस्कृति दे, में आखना कि आधार न। सर, हून गल्ल आई जंदी ऐ तुं'दे परिवार दी। तुं'दे परिवार दे बिच दो धियां तुं'दियां, तुं'दे परिवार दे बिच, जि'नें कि पूरे डुग्गर दे बिच, के में भारत वर्ष दे बिच तुं'दे आह्ला लेखा गै इक मान बधाई ओड़ेआ अपनी भाशा दा। केह् आखगे तुस धियें दे लेई? क्योंकि धियां, अज्ज किश इलाके दे बिच अस दिक्खा करने कि धियें गी पिच्छे रक्खेआ जा करदा कुतै ना कुतै, लेकिन धियां हून दिक्खो कि अज्ज धियें गी जिसलै प्रोत्साहित कीता और अज्ज उ'नें अपनी योग्यता, अपनी शिक्षा दे बिच बी कमी निं छुड़ी और अपनी संस्कृति गी बी किन्ना बुलंद कीता। केह् आखगे तुस सरस भारती और पूजा भारती दे लेई? मैं सल्यूट करगा डुग्गर दी उ'नें धियें गी और नमस्कार करगा दोनें भैनें गी। केह् आखगे सर तुस उं'दे बारे च? अ'ऊं डुग्गर प्रदेश दे कन्नै कन्नै समस्त भारत ते पूरे विश्व दियें बेटियें गी कोटि कोटि प्रणाम करना। और ओह् मां प्यो बड़े भाग्यशाली न जिंदे बेह्ड़े च धियां खेलदियां न। जी। ओह् बेह्ड़ा रौंगला ऐ, रौंसला ऐ, झौंगरा ऐ, जित्थै धियां खेलदियां न। और मामूली गल्ल निं, असें लोक दिक्खे दे कि महाराज इक बेटी चाहिदी पर दूआ बेटा होई गेआ। जी। इक बेटी चाहिदी ही महाराज, त्रीया बेटा होई गेआ। तरसदे तड़फदे न। और फिर केह् करदे, कुतै कोई ना कोई बेटी गी ओह् अडाप्ट करियै अपनी उस सोची उप्पर कम्म करने दी कोशिश करदे। कोशिश करदे। अ'ऊं गै निं, जे धियां मेरे बेह्ड़े नेईं आ, जे मेरियां धियां गै कोई बड़ा अच्छा करियै ते बाकी धियां नेईं। अस पिछली हिस्ट्री कर लेचै, मां काली, मां सरस्वती, मां वैष्णो कोला लेई चलचै, मतलब माता सीता कोला लेइयै चलचै। बिल्कुल, आदर्श। मतलब अस जुगें जुगें उप्पर धियां जेह्ड़ियां, उ'नें केड्डा बड्डा कम्म कीता। रानी झांसी। क्या बात। मतलब सावित्री बाई फूले, क्या बात है। जिन्हें नारी जाति लेई स्कूल खोलने दा इक एड्डा बड्डा कम्म करी ओड़ेआ। नारी भारत दी राष्ट्रपति बनी गेई ऐ, नारी भारत दी प्रधानमंत्री बनी गेई, नारी मुख्यमंत्री बनी गेई, नारी जज बनी गेई, इंस्पैक्टर बनी गेइयां, आईपीएस बनी गेइयां। नारी ने कुत्थै कसर छोड़ी, पर कदें कदें असें आपूं गै मूंह लत्ता मोड़ी। क्या बात, क्या बात। असें उ'नेंगी, मेरी कल गल्ल लगी दी, मेरे इक नमें नौजवान दोस्त गै हा, मेरे बच्चे दे आनी, लक्की होर, जेह्ड़े जम्मू दे रौह्ने आह्ले न और पोस्टिंग उंदी सांबा ऐ। जी। कल मेरी उंदे कन्नै इक गल्ल लगी दी धियां दे प्रति कि भई पढ़े लिखे परिवारें बिच बी कुतै ना कुतै अज्ज बी भामें मासा बाल प्रमाण कसर रेही जंदी। अ'ऊं विनती करगा कि साढ़ी तरफा ओह् कसर नहीं रौह्नी चाहिदी। की जे मैं पैह्ले जेह्ड़ी गल्ल आखी कि कामयाब ते विकसित समाज बनाना ऐ तां बेटी दा पढ़ना बहुत लाजमी ऐ। क्या बात। बेटी गी उच्चाइयां देना बहुत जरूरी न। बेटी दी उच्चाइयां दे ते बेटी दी बढ़िया पढ़ाई दे बिना साढ़ी तरक्की जेह्ड़ी ओह् अधूरी ऐ। जिस परिवार च पढ़ी लिखी बेटी नहीं ऐ, ओह् परिवार अज्ज बी कुतै ना कुतै खतरे च ऐ। की खतरे बिच ऐ? कि बेटी दा पढ़ना जरूरी आ, बेटी पढ़ी नहीं। मेरे स्कूले दे गुआंढ गै इक कुड़ी 27 साल दी उम्र च बेटी विधवा होई गेई। अगर ओह् बच्ची पढ़ी दी होंदी, ओह् बच्ची तरसदी रेही। पिछले दिनें असें किश आया लाइयां स्कूलें बिच, और ओह् बच्ची आई रोंदी बिलखदी रेही। ओह् बच्ची पंजमीं पढ़ी ही, लेकिन प्रोविजन केह् हा कि should be 8th पास। तो आखन दा मतलब एह् ऐ कि उसलै मेरी अक्खीं रोई पेइयां, मेरा बाकी स्टाफ सर जी की तुस भावुक होई गे? एह् मेरी हत्थ कलम दे बावजूद बी इस बच्ची कन्नै अ'ऊं इंसाफ नहीं करी सकेआ। क्या बात है, क्या बात है, क्या बात है। मेरी कलम हत्थ होने दे बावजूद भी अ'ऊं उस बच्ची कन्नै इंसाफ नहीं करी सकेआ। इस आस्तै मेरी विनती रौह्ग, पर इक बीड़ा चुक्के दा कि कोई बच्ची मिगी सेही होंदी कि एह् बच्ची पढ़ाई छोड़ने दे कगार उप्पर ऐ, एह् बच्ची पढ़ी नहीं सकदी ऐ, अस उस बच्ची गी पढ़ाने दा पूरा जिम्मा लेने आं ते पढ़ा भी करने आं। मेरे रामनगर च इक बांदी ते टकोह्दी मिसाल ऐ कि जरा अगर कुतै कोई बच्ची गी पढ़ाने आस्तै प्रयास करा करदा ऐ, तो उं'दे बिच इक रमालो राम बी ऐ। क्या बात है, क्या बात। कि जे बेटी दा पढ़ना बहुत लाजमी। सर, अपनी धियें दे बारे च केह् आखगे तुस? क्योंकि मैं ते आखगा कि जिन्ना अस नमन करचै, जिन्ना शत शत नमन ऐ उ'नें दोनें धियें गी, जि'नें इन्ना अपनी भाशा बोलने च किन्ना गर्व मसूस करदियां न। केह् आखगे? असल च मेरियां कुड़ियां त्रै न। जी, जी। पर जेह्ड़ी बड्डी ऐ पूनम भारती, जी। इ'नें दोनें गी पढ़ाने च मेरे कोला बी बद्ध ते मेरी सरपंच मैडम हुंदा कोला बी बद्ध मेरी उस बच्ची दा योगदान ऐ। पूनम भारती जी। हाँ। जी, क्या बात है। तो पूनम भारती एक अच्छी पढ़ी लिखी बच्ची ऐ, उसने इ'नेंगी पढ़ाने दा पूरा प्रयास कीता और मां प्यो दी जिम्मेवारी नभाई, चूंकि जम्मू गांधीनगर मेरे बच्चे पढ़े। जी। तो अ'ऊं कुनैन होंदा हा जां रामनगर होंदा हा, मेरी घर आह्ली बी मेरी बजह कन्नै रामनगर हियां, जी। फिर सरपंच बनी गेइयां। उस बच्ची ने उ'नें बच्चें गी पढ़ाने दा पूरा जिम्मा नभाया और पढ़ाने दे कन्नै कन्नै इक अच्छा पढ़ाया। बिल्कुल। इ'नें त्रैनी भैनें नेट कट्ठा करी लिया, इक्को बैच बिच कीता, बिल्कुल, बिल्कुल। बड़ी ओह् खबर वायरल होई। बिल्कुल, बिल्कुल। तो रेही गल्ल कला, पूजा भारती जेह्ड़ी अज्ज सरकारी नौकरी बी करदी ऐ। जी। तो अज्ज मेरा सिर्फ नांऽ रेही दा, मेरे हिस्से दी इक्कै बेटी रेही दी। हून दो बेटियां ते क्या बात। तुंदियां सारें दियां होई गेदियां। क्या बात। भगत भाई, भारती सिस्टर्स। बिल्कुल। मैं आखना कि उ'नें डुग्गर दियां बेटियां। क्या बात है। तो अ'ऊं इक गल्ल आखङ कि जरूरी नहीं है कि भई अपनियें बच्चियें गी तुस कलाकार बनाओ, पर अपनियें बच्चियें गी इक पूरा म्हौल देओ अपने परिवार। स्वावलंबी बनाओ। हां। ऐसा बनाओ कि ओह् अपने हक गी पहचानी सकन, क्या साढ़े अंदर श्रेष्ठ है, उस कला गी जेह्ड़ा ऐ ओह् पहचानी सकन। जबरदस्त। जी। हां, दिक्खो, गल्ल एह् ऐ भई अगर अस सारे जने इसी समाजी जिम्मेवारी समझचै ते एह् आखचै, "नहीं जी, मेरियां ते ठीक पढ़ा दियां ते म्हल्ला आह्ला मैं केह् लेआ?" जी। तो असली ओह् इलाका गै बसदा ऐ जिस इलाके च 20, 30, 40, 50 घर पक्के बनी जंदे और लोक पढ़े लिखे होई जंदे। इक घर अगर सत्त मंजला बने दा ऐ ते चबक्खै कोठू ढवा करदे न, जी। चवा करदे न, जी। तो उस म्हल्ले दी, उस मोड़े दी, उस ग्रां दी सोबत नहीं होंदी ऐ। क्या बात। इस आस्तै अपना समाजी फर्ज नभाने लेई असें सारें गी वचनबद्ध होना पौना, अपने किश खर्चे घटाइयै, उस परिवार गी अपनी उंगली लाइयै इक बारी चलाई लैओ, शायद समाज जेह्ड़ा उच्चा सुच्चा ते विकसित बनी जा, जिसदा अस सुखना दिखदे रौह्ने आं, जिसगी अस तकदे रौह्ने आं कि एह् चीज होनी चाहिदी ही। साढ़े फजूली खर्चे बी मते न, असें अपनियां खुराकां छोड़ी दित्तियां, असें अपनियां खाने आह्लियां ओह् बनकियां छोड़ी दित्तियां, बनकियां, बनकियां, बिल्कुल, बिल्कुल। जि'नेंगी लोक अज्ज वैरायटी आखदे न। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। असें ओह् चीजां, ओह् अपने भांडे बर्तन छोड़ी दित्ते, ओह् चीजां बनाइयै, औरिया चंद लोकें गी बनाना औंदा, खाने ते सब खाई लैङन, पर बनाना चंद लोकें गी औंदा। बिल्कुल। ओह् पराने तारवां, खमीरे ते बबरू, आटा गुन्नने दा ओह् भेद गै नेईं रेहा। ओह् ते ओह् रेही ऐ, ओह् संस्कृति जि'नें थम्मी दी ऐ ते उं'दे तक्कर गै रेही ऐ कि किस तरीके कन्नै औरिया बनाना ऐ, अम्बे दे पत्तर पाइयै ते उ'नेंगी ताऽ देना ऐ ते बड़ा स्वाद ते लगदा खाने दा, लेकिन तरीके, सर, बड़ा गर्व होआ ऐ। और मैं सल्यूट करगा तुं'दी बेटियें गी जि'नें अपनी संस्कृति दे प्रति असेंगी बी जागरूक कीता ऐ। अगर धियां इन्ना कार्य करी सकदियां न, इन्ना सक्षम और मैं आखना कि इन्ना इक मजबूती दे कन्नै कम्म करी सकदियां न, ते साढ़ा संकल्प होना चाहिदा अपनी बोली, अपनी संस्कृति दे प्रति। सर, बड़ा समां होई गेआ ऐ ते सवाल ते बड़े सारे हे अज्ज तुं'दे कन्नै करने दे लेई, लेकिन साढ़े मनै दी रीझ मनै बिच गै रेही गेई ऐ, क्योंकि समां जेह्ड़ा ऐ हून इसलै बड़ी दूर निकली चुके दा। आखदे ना कि हर कार्यक्रम दी सफलता दा जेह्ड़ा ऐ स्हेई माध्यम जेह्ड़ा ऐ ओह् समें दा जेह्ड़ा आदर करना होंदा ऐ। बिल्कुल, ते हून असें दो सवाल तुं'दे कन्नै होर करने न। उ'नें दो सवालें थमां पैह्ले तुसें गी इक भेंट जेह्ड़ी साढ़ी तरफ दा निं, एह् रामपाल शर्मा जी, जेह्ड़े कि चड़वाल कठुआ दे बसनीक, प्रसिद्ध कवि न, प्रसिद्ध लेखक न, उं'दी तरफ दा तिन्न कताबां अज्ज असें तुसें गी देनियां न। बुनियाद, रामा अवतार की और रावण के संहार की, एह् पैह्ली कताब, एह् रामपाल शर्मा हुंदी तरफ दा, और दूई कताब रामलीला नाटक इ'नें लिखे दा। भाई जी, तुं'दा मता मता धन्नवाद ऐ। अ'ऊं केह् आखां, इक्कै गल्ल आखगा कि परमात्मा तुं'दी लेखनी गी मती मती ताकत देऐ, तुस लिखदे रहो ते एह् साहित्य जेह्ड़ा ना साढ़े पढ़ने आह्लें कोल, दर्शकें कोल पुजदा रवै। और अ'ऊं विनती बी करगा भई जिनें जिनें साथियें गी रामपाल होरें एह् साहित्य जेह्ड़ा दित्ता दा ऐ, भेंट कीता दा ऐ, मेरी विनती रौह्ग, इसगी पढ़ियै अपने जीवन च ढालने दा इक प्रयास करना ऐ, की जे इसदे बिच लखारी दी बड़ी सोच लग्गी दी होंदी। क्या बात। इसदे बिच बड़ा किश छप्पे दा होंदा ऐ। ते भाई रामलाल जी, अ'ऊं किन्ना किन्ना तुं'दा धन्यवाद करां। मन करदा तुं'दे कन्नै गै आमी नमीं इक होर डुआरी भरां, हाय। आमी इक नमीं होर डुआरी भरां। क्या बात, क्या बात है। तां जे कट्ठे चली लैचै ते अगली बत्ता लेई किश करी लैचै। तुं'दा मता मता धन्नवाद, तुं'दे परिवार दा बी। तुं'दे होर साथियां दा बी। मिगी पता कि डुग्गर दा चप्पा चप्पा जेह्ड़ा ना, ओह् मिगी प्यार करदा ऐ। मिगी पूरा पता ऐ। अ'ऊं किन्ने ग्रां, कोई ऐसा ग्रां नहीं रेह्दा, चाहे कठुआ दा ऐ, ते लास्ट बनी सरथल तक, कोई बिच जित्थै खैरी डैम ऐ, हट्ट माशक ऐ, पारे टप्पो, ते सांदर ऐ, ओह्दे कन्नै गै किश था डलहौजी दा एरिया, किश बग्गी, बग्गी जेह्ड़ी ऐ, जित्थै असें कार्यक्रम करने दा मौका लग्गे दा, हिमाचल दा एरिया ऐ, पर भाशा जेह्ड़ी रावी दे आर पार डोगरी ऐ, कल्चर डोगरा ऐ। तो तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद ऐ कि तुस प्यार करदे ओ। मुकदी गल्ल इक ऐ खजूरिया साहब कि सारें गी ओह् मालक सारें शा पैह्लें सेह्त देऐ। क्या बात है। पर मालक कुसै गी सेह्त माड़ी नहीं दिंदा। साढ़े कोला कुतै ना कुतै गलती होई जंदी। अस सूटे ते बूटे दा ध्यान करने आं, पर अपनी सेह्त दा घट्ट ध्यान करने आं। तो इस आस्तै मेरी विनती रौह्ग, अपनी सेह्त दा ख्याल रक्खना, अच्छे ऐसे लोकें दी सलाह लैनी, साढ़े बजुर्गें दी सलाह लैनी, भई केह् खाया जा ते केह् नेईं खाया जा, क्या बात। तां जे अस निरोगी रौह्चै। क्या बात है। ते सर, एह् त्री कताब रामपाल शर्मा हुंदी, एह् रामचरित्र मानस दा गै इक चरित्र मां शबरी, जो ओह्दा लिखे दा उ'नें कि किस तरीके दे कन्नै प्रभु राम ने प्यार और आशीर्वाद दित्ता मां शबरी जी गी। कोई भेदभाव नहीं, हर भेदभाव दी बाधा गी पिच्छे दरकनार करियै प्रभु दा आशीर्वाद मिलेआ। इंतजार दी जेह्ड़ी ऐ कि उ'नेंगी सफल तरीके दे कन्नै उं'दा इंतजार जेह्ड़ा ऐ, ओह् प्रभु ने स्वीकार कीता। एह् त्रै कताबां रामपाल शर्मा हुंदी तरफ दा तुसें गी अस पेश करने। शुक्रिया भाई रामपाल जी। एह् नाटक जेह्ड़ा डोगरी नाटक, जरूर अस इसकी कोशिश करगे आं। और कोशिश दे कन्नै कन्नै मेरे भाई सुदेश सुल्तानपुरी होर बैठे दे, कोशिश करगे आं इसकी कि पढ़ने दे बाद इसदा मंचन जेह्ड़ा ओह् बी कीता जा, तां जे अस इसगी होर अग्गें अपने कोला बी किश योगदान पाई रेह्चै। पर तुं'दा मता मता धन्नवाद ऐ कि तुस इन्ना आदर देआ दे। अ'ऊं इसदे बदले केह् देआं, सवाए मेरी विनती जेह्ड़ी ऐ, ओह् गै। क्या बात। पर तुसें ते तुं'दे परिवार गी मालक नरोआ रक्खै, तुस ते तुं'दा परिवार कामयाबी हासिल करै, अस तुस खुश रौह्चै, ते मां डोगरी दा परिवार तरक्की आह्ले राह पर चलदा र'वै। क्या बात है, बड़ा बेहतरीन। और रामपाल शर्मा जी, थुआढ़ा बड़ा मान बधाया ऐ तुं'दे प्रयास दा, तुं'दी इस सेवा दा बड़ा मान बधाया ऐ श्रीमान रमालू राम जी ने। सर, हून दो सवाल जेह्ड़े आखिरी कार्यक्रम दे इस मौके दे उप्पर करने न, ओह्दे बिच अस सारें कोला पैह्ले चाह्न्ने आं, दिक्खो, मां बोली डोगरी ते मैं आखगा कि तुसें विश्व पर्यंत पजाई दित्ती ऐ, घर घर, कोने कोने च पजाई। लेकिन अज्ज बी कुतै ना कुतै सर अस दिक्खने आं कि बड़े सारे लोक डोगरी बोलने च अजें बी शर्म बुज्झा करदे। और खासे तौर दे उप्पर ना बच्चें गी डोगरी बोलाने च बड़ी शर्म बुझदे न। कदें होंदा कुतै बच्चा गलती कन्नै डोगरी बोली ओड़ै तां फ्ही ते आफत गै आई जंदी। केह् सनेहा देना चाहगे तुस उ'नेंगी, केह् आखना चाहगे? अ'ऊं तुसेंगी चौथे दी गल्ल सनाना। जी। चौथ मतलब नरसू। जी, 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 जी। चौथ दी गल्ल सनाना। मिगी इक दफ्तर चा फोन आया, दफ्तर दा नांऽ निं सनागा। जी। हैं, आप रमालो राम जी बोल रहे हैं? जी। महां, जी महाराज। ऐसे ऐसे आपने एक प्रोग्राम करना है। जी। मैं जी, तुस कुद्धरा बोला दे? मैं फलाने दफ्तर चा बोला करना। मैं महाराज, नहीं, मैं फलाने दफ्तर से बोल रहा हूँ। मैं जी, आप रहने वाले कहाँ के हैं? हैं जी, उधमपुर से। उधमपुर के रहने वाले। मैं भी ते जनाब, तुस ते बड़ा बड़ा जुल्म करा करदे हो। क्या बात है। कि मैं डोगरी औंदी, ऐ हां औंदी, महाराज, तुसें कुस आखेआ कि रमालो डोगरी दे बगैरा नहीं सुनदा ऐ? मसला एह् ऐ कि मेरी कोई बड़ी बड्डी जिम्मेवारी नहीं, जां अस कुसै गी मजबूर बी नहीं करा करदे आं। जेह्ड़ा असल च एह् ऐ कि अस तुस अगर अपना फर्ज नहीं नभागे, साढ़े कोल ऐसे बच्चे न जिंदे मां प्यो बिल्कुल अनपढ़ ते बच्चे ने फिजिक्स च 100 चा 100 नंबर लैते, बच्चे ने केमिस्ट्री च 100 चा 100 नंबर लैते, बच्चे ने इंग्लिश विच 100 दे 100 नंबर लैते, ते बब्बे गी पुच्छो कि इंग्लिश केह् होंदी, ते उसी क्या गल्ल आखनी, मेरे जागते गी पुच्छो, मिगी नहीं पता इंग्लिश केह् होंदी। क्या बात। ते क्या अस डोगरी बोलगे, अस नकम्मे नलायक होई जागे, साढ़े परिवार जेह्ड़े ओह् तरक्की नेईं करङन। क्या बात, क्या बात। कु'न आखदा असेंगी हिंदी नेईं औंदी? कु'न आखदा असेंगी अंग्रेजी नेईं औंदी? बिल्कुल सच्चाई। भाई, कु'न आखदा ऐ? अस सारे जने बड्डे बड्डे इम्तिहान पास करियै गै उप्पर पुज्जे दे ना। क्या बात। है ना? क्या बात। हिंदी बी इक सब्जैक्ट होंदा हा, इंग्लिश बी सब्जैक्ट होंदा हा। बिल्कुल। ते असें लोकें उत्त च किश ना किश नंबर लेइयै गै पास कीते दा ना। जी। भाई, 100% नेईं होग ते 80 स्हेई, 50 स्हेई, अ'ऊं आखना 33 स्हेई, पर किश ते पढ़े दा ऐ। जी। आखन दा मतलब एह् ऐ कि जदूं तक अस सारे जने अपने बेह्ड़े च इस बूह्टे गी पालने दी कोशिश नेईं करगे आं, अदूं तक खतरा नेईं, अ'ऊं आखङ। इक गल्ल होर ऐ, किश चलने न संग संग, किश चलने न संग संग। संग। नेईं जी, ठीक आखा दे गुरु होर, सरपंच होर, डीडीसी मैडम होर, जी। पंच होर, सुदेश होर ठीक आखा दे कि डोगरी, डोगरी, डोगरी। ते केइयें सुनियै चली पौना। किश चली पौने न संग संग, किश चलने न दिक्खियै बदलदे रंग। अद्भुत, बिल्कुल। किश चलने न दिक्खियै बदलदे रंग। ते आखर एह् खजूरिया साहब चेता रक्खेओ, आखर च साढ़े कन्नै सारें चलना ऐ होइयै तंग तंग। क्या बात। की जे असें कुसै महफल च उ'नेंगी बिल्कुल निं बख्शना ऐ। अद्भुत। जेह्ड़े एह् चीज करङन, की निं बख्शना? की जे मसला मां बोली डोगरी दा। क्या बात। मसला इसगी सरकारी तौर पर बड्डे पैमाने उप्पर लेई जाने दा ऐ। क्या बात। मसला सिर्फ मेरा, तुंदा, गुरु जी दा, सरपंच हुंदा जां साढ़े दर्शकां दा गै नेईं ऐ। अ'ऊं तुंदा, अ'ऊं गलाना, में पीढ़ी दर पीढ़ी मेरे बच्चे बी कर्जदार रौह्ङन कि तुस किन्ने चिरै दा साढ़ी इ'नें गल्लें गी सुना करदे ओ। क्या बात। पर अस तुस कुसै शा घट्ट नेईं। आखदे स्याने, आखदे, साथी होऐ तां इक बी चंगा, साथी जन होऐ तां इक बी चंगा। साथी जन होऐ तां इक बी चंगा, उ'ऐ यमुना ते उ'ऐ गंगा। गंगा। क्या बात है। साथी साथी होंदा ऐ। असेंगी इन्ने खरे साथी मते न। इक वक्त हा जदूं अस इक्कले, सारे पढ़े लिखे आखदे, "रमालो रामा, एह् केह् करा ना?" अज्ज पीएचडी आह्ले बी मगर लग्गे दे, "सर, असें थुआढ़े उप्पर किश लिखना ऐ, सर, टाइम देओ।" क्या बात। वक्त बदलोआ नी। अद्भुत, बिल्कुल सच्चाई है। और इस्सै भाशा ने बदलेआ। इ'नें पढ़े लिखे बच्चें गी किन्नी बारी प्रणाम करां, चाहे ओह् मेरी टीम दे लोक, चाहे ओह् दूई टीम, भामें अशोक रांस ऐ, विष्णु देवी सृष्टा न, अपने सुभाष ब्राह्मण होर न, इस पासै बी साढ़े राम दित्ता होर न, ना जाने होर किन्ने लोक जेह्ड़े जागत कुड़ियां जेह्ड़ियां मते गा करदे। जम्मू दी गल्ल करचै, वर्षा जम्वाल, बिल्कुल। जम्मू दी गल्ल करचै ते सोनाली डोगरा न, क्या बात। जम्मू दी गल्ल करचै ते होर किन्नियां कुड़ियां न साढ़ियां जिंदा मिगी नांऽ निं चेतै आवा दा, अ'ऊं उं'दे कोला माफी चाहगा। साढ़ी जम्मू च बड़ा बड्डा खजाना ऐ। क्या बात है, क्या बात। तो एह् ऐ कि असें सारें गी, साहित्यकार सारें गी, साहित्यकारें गी, कलाकारें गी, चाह्ने आह्लें गी अग्गें बधने दी लोड़ ऐ, किश नमां करने दी लोड़ ऐ। क्या बात। बेल्ला साढ़ा ऐ, एह् सच्च ऐ। क्या बात है, अद्भुत, अद्भुत तरीके दे कन्नै सर ने सनेहा दित्ता ऐ कि एह् डोगरी साढ़ा मान सम्मान, साढ़ा स्वाभिमान ऐ। अगर अस अपना स्वाभिमान जिंदा रक्खना चाह्न्ने आं ते असें डोगरी बोलनी ऐ, घर घर एह् सनेहा पजाना ऐ, बच्चे बच्चे थमां डोगरी बलानी ऐ, इक संकल्प जेह्ड़ा ऐ एह् सारें दे अंदर जगाना ऐ। ते सर, हून आखिरी सवाल करने दा मन निं करा करदा ऐ, मन इ'यै करा करदा कि इ'यां गै कार्यक्रम चलदा र'वै, लेकिन आखिरी सवाल तुं'दे कन्नै करन लगे आं कि साढ़ा एह् इक सनेहा कार्यक्रम जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप दा, जेह्दे अस 199 भाग पैह्ले करी चुके दे हे ते अज्ज दूआ सैकड़ा अस मारी चुके आं, जेह्दे बिच असें अच्छा, तालियां होई जानियां। जेह्दे च असें सर दा संघर्ष जानने दा प्रयास कीता, लेकिन ओह् पूरा निं अस जानी सके, बड़ा किश रेही गेआ ऐ। तुसें गी साढ़ा एह् प्रयास, साढ़ी एह् सोच, साढ़ी एह् पैह्ल कैसी लग्गी, जरूर अपने अक्खर साढ़े इस प्रयास दे लेई रक्खो। गल्ल एह् ऐ जी, अ'ऊं अपनी गल्ल करां ते अपने उ'नें दर्शकें दी गल्ल करां जि'नें अपना कीमती समें दित्ता ऐ। जी। और इं'दे बगैरा बी अज्ज दी इस इक सनेहा जेह्ड़ी एह् गल्लबात ऐ, इसगी ना जाने किन्ने साढ़े होर साथियें सुनना ऐ। बिल्कुल। की जे उ'नें सुनना, एह् पक्का ऐ, बिल्कुल। उ'नें सुनना ऐ, इस गल्ल गी अग्गें बधाना ऐ। अ'ऊं इक गल्ल आखङ तुं'दे इस चैनल दे माध्यम कन्नै कि जेह्का थुआढ़ा एह् प्रमोशन ग्रुप ऐ, इस ग्रुप दा बड़ा बड्डा धन्नवाद ऐ। क्या बात। जि'यां साढ़े दविंदर ठाकुर होर अपना डोगरी चैनल, क्या बात है, क्या बात है। केड्डा बड्डा कम्म करा करदे न। अद्भुत। कोह्दे आस्तै? अपनी भाशा, अपनी संस्कृति। अपनी भाशा च अपना रोल नभाने आस्तै। जी। उं'दे कन्नै राहुल जी ना, उं'दी टीम पूरी जेह्ड़ी, क्या बात है, क्या बात है। उं'दी पूरी टीम जेह्ड़ी ऐ, इ'यां गै जम्मू च मते खरे लोक न। हरि होर, अ'ऊं कहना मते लोक कम्म करा दे, मतियां कुड़ियां साढ़ियां कम्म करा करदियां। अ'ऊं इक्कै गल्ल आं कि इक सनेहा जेह्ड़ा ऐ, सनेहा दा मतलब केह् ऐ? इक सनेहा साढ़ा घर घर तुसें पजाना ऐ, इक सनेहा साढ़ा घर घर तुसें पजाना ऐ। आओ मिलियै सारे जने अपना अपना फर्ज नभाना ऐ। एह् चैनल जेह्ड़ा जेके आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप ऐ जेह्ड़ा, इं'दा बी मान बधाना ऐ, की जे एह् एह्दे शा 201 आह्ली ग्यां पुट्टने आस्तै पूरी समर्थया रक्खन। क्या बात। साढ़ा तुं'दा सारा साथ र'वै, तां जे एह् इ'यां गै मैह्फलां सजदियां रौह्न ते मां डोगरी दे उस खेतर च किश नमां नमां ते बधिया ते चुटकीला असरदार होंदा र'वै। आखदे स्याने कि मैह्फलां सजदियां रौह्न, बसदियां रौह्न ते अस तुस आपूं ते आपूं इं'दे कन्नै ते जुड़े दे आं, पर बाकियें गी जोड़ने दी जिम्मेवारी बी नभाने आस्तै अस इं'दे नै एह् वादा करने आं कि अस अपनी कोशिश करगे आं कि तुं'दे चैनल राहें होर लोकें गी जोड़ियै, कलाकारें गी जोड़ियै ते अपना जिम्मा जेह्ड़ा ओह् नभागे आं। क्या बात है, बड़ा बड़ा धन्नवाद सर तुं'दा। तुसें इन्ना मान बधाया ऐ, इन्ना मान बख्शेआ ऐ असेंगी। और एह् ते इक निक्का जेहा प्रयास हा, जिस प्रयास गी लेइयै अस सेवा देआ करदे हे मां बोली डोगरी दे चरणें दे बिच। बड़े बड़े बड्डे हस्तियें दे तुसें नांऽ ले न। मैं सारें दा बड़ा बड़ा मशकूर आं कि सारे अपने अपने खेतर दे बिच किन्ना अथक प्रयास करा करदे न। एह् भाशा दे कन्नै साढ़ा स्वाभिमान बधा करदा ऐ, घर घर एह् सनेहा जेह्ड़ा ऐ पुज्जा करदा ऐ। सर, तुस साढ़े इस कार्यक्रम दे बिच आए, एह्दे लेई बी अस तुं'दा मता मता धन्नवाद करने आं। ते हून इ'नें अक्खरें दे कन्नै गै लैने आं इजाजत अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा। अगले भाग 201 दे बिच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीते दा होऐ, उसी ऐसी हस्ती गी इस मंच दे उप्पर लेइयै औगे, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत तुं'दे कन्नै सांझा करगे। ओल्ले तक दा मिगी, संदीप खजूरिया गी और पद्म श्री श्रीमान रमालो राम जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी। जय डुग्गर, जय मां डोगरी। किश जागतें दे नांऽ मेरे कोला रेही गे। जरूर। जि'यां चमन लैहरी होर न। क्या बात है। आशा देवी होर न। क्या बात है। अभय राम होर न। जी, क्या बात है। और मोहन ठाकुर होर न। जी। उं'दे कन्नै गै इक मोहन लाल होर बी हैन। जी, जी। और इक मुख्य टीचर न, पर मिगी उं'दा नांऽ नेईं याद आवा करदा। जरूर उ'नें अ'ऊं फोन करियै सनाई ओड़गा कि तुं'दा नांऽ मेरे कोला। और भी बड़े स्याने जेह्के प्रोफेसर दे तौर पर कम्म करा दे, सूर सिंह होर, जिंदे बच्चे रोई जुई। क्या बात है, क्या बात है। अच्छा, ओह् बेटी इक जराल ऐ कुड़ी साढ़ी, जेह्ड़ी नेट JRF music दी। वंशिका जराल। हां, वंशिका जराल। जी। तो इ'यां गै मते सारे बच्चे जेह्ड़े इस फील्ड च लग्गे दे न, अ'ऊं इ'नें बच्चें गी बी एह् गल्ल आखङ कि तुं'दा सारें दा भविष्य जेह्ड़ा बड़ा उज्जवल ऐ, मालक दी तुं'दे उप्पर अपार किरपा ऐ। आओ मिलियै सारे जने अग्गें बधी लैचै ते तुं'दा चैनल जेह्ड़ा ओह् मालक दी अपार कमेंट आवा करदा ऐ, बड़ी बड्डी शख्सियत, लिखा करदे न कोई साढ़े सज्जन मित्तर कि जीवन प्हाड़ी हुंदा। हां, सारी जीवन प्हाड़ी हुंदा मिगी नांऽ भुल्ला करदा हा। जी, जी। बड़ा अच्छा कम्म करा करदे न। अस बड़े भ्राऽ, जिसलै में PCI दी गल्ल कीती, उसलै जीवन प्हाड़ी उं'दा बी ओह्दे बिच गाना रेहा ऐ। जी, जी। तो आखदे न स्याने, जिसलै सट्ठां परेडे होई जाओ तां कुतै ना कुतै भुल्ली जन्ने आं। क्या बात है, क्या बात है। इस आस्तै अ'ऊं माफी चाहगा और सारें गी जय डुग्गर, जय मां डोगरी। खासकर अज्ज दी महफिल जेह्ड़ी बड़ी चमकीली बनाई, स्वागत कीता सरपंच होर, DDC madam होर, मेरे गुरु अशोक कुमार होर, जेह्ड़े ज्वाइंट डायरेक्टर स्पोर्ट्स तों रिटायर न। क्या बात है, क्या मेरे दोस्त हर बेल्लै, हर बेल्लै इक्कै गल्ल आखदे, "रमालो राम जी, दिल्ली जाओ, कुतै फार्म भरो, मत कुतै अवार्ड थ्होऐ।" एह् मिगी बड़ी प्रेरणा देई। क्या बात, मेरे बड्डे भ्रा सुदेश सुल्तानपुरी होर। मैं आखगा कि उंदे बारे च मैं केह् आखां कि मेरे पर बड़ा बड्डा आशीर्वाद ऐ। मैं अज्ज जिस बी मंच दे उप्पर जन्ना ऐ ते उस मंच दे उप्पर जेह्ड़ा सम्मान ऐ ना मिगी मिलदा ऐ, ओह् सम्मान मेरे बड्डे भ्रा सुदेश सुल्तानपुरी जी दा ऐ। उंदी बदौलत केईं मंचें दे उप्पर कम्म करने दा मौका मिलेआ, कश्मीर तक दा जाइयै और तुंदे जी, असें ते सारे कट्ठा ते कम्म कीते। उत्थे तक दा जाइयै और बक्ख-बक्ख प्रांतें दे बिच जाइयै कम्म करने दा मौका मिलेआ। एह् सारे दा सारा प्यार, आशीर्वाद मेरे बड्डे भ्रा सुदेश सुल्तानपुरी जी दा रेहा। मैं उंदा मता-मता मशकूर, मता-मता धन्नवादी आं। सर, इक डिमांड आई ही बिच, हून क्योंकि गल्ल बधी, बिल्कुल। पर मेरे इक भ्रा रेही गे, उंदा नांऽ नेईं लेआ ते बड़ा, मेरे कोला बड़ा बड्डा पाप होई जाना। जी। जिंदी गड्डी लेइयै जी। मोहन लाल अत्री होर, जेह्ड़े उधमपुर ठेकेदारी दा कम्म करदे न और कैमरे कोला बड़े दूर रौंह्दे न। जी। मैं जिस बेल्लै बी कुतै कोई जरूरत पौंदी ना, ते मोहन लाल अत्री होर इकदम, "भाई जी, कुत्थै जाना?" जी। गुरु हुंदे गुआंढी बी हैन। क्या बात है। तो उंदा नांऽ लेना भी मेरे आस्तै बड़ा जरूरी हा, की के अस इक परिवार आं। अच्छा, कालेआ कामा, की जे एह् कालेआ कामा बड़े चिरे दा महफलां सजांदा आवा करदा, बड़े-बड़े अच्छे प्रोग्रामें बिच अपनी प्रेसिडेंट ऑफ इंडिया। क्या बात। शंकर दयाल शर्मा। हां जी, जिसलै पैह्ला जेह्ड़ा यूथ फेस्टिवल था, उत्थे साढ़ा एमपी भोपाल बिच होया। जी। इत्थों दा जेह्ड़ा पूरी टीम जेह्ड़ी, ओह्दे टीम दे कंटिंजेंट इंचार्ज जेह्ड़े हे, अशोक सर हे, तो असेंगी उत्थै मानजोग, सम्मानजोग साढ़े राष्ट्रपति शंकर दयाल शर्मा जी, क्या बात। उ'नेंगी अपनी इस आइटम गी दस्सने दा मौका लग्गेआ। क्या बात। ओह्दे कन्नै-कन्नै पिछले दिनें असेंगी अपने उधमपुर कमांड बिच बी राष्ट्रपति होरें गी मानजोग, सम्मानजोग अपने रामनाथ कोविंद होरें गी बी दस्सने दा मौका लग्गेआ। तो कालेआ कामां मेरा लेई सनेड़ा जा। जी। इ'यै मीना नी मनै च चैन औंदा। क्या बात है। का, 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 का। इ'यै मीना नी मनै च चैन औंदा, ते कंत बसदा बड्डे दूर मेरा। उड्डी जायां तू कालेआ कामां। का, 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 का। उड्डी जायां तू कालेआ कामां, ते लेई जायां सनेहा जरूर मेरा। हो कालेआ कामां वे, लेइयै सनेड़ा जा। हो कालेआ कामां वे, लेइयै सनेड़ा जा। का, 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 का। उंगली चलानियां, कलम बनानियां, लौऐ दे अक्खर पा। हो कालेआ कामां वे, लेइयै सनेड़ा जा। मां डोगरी दे चरणें आई जा, अपना जीवन सफल बनाई जा, अग्गें पैर बधा। ओ कालेआ कामां वे, लेइयै सनेड़ा जा, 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 जा। हो कालेआ कामां वे, लेइयै सनेड़ा जा। क्या बात है, क्या बात। सर, एह् असेंगी बड़ा चाऽ हा कि जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप दे उप्पर बी ओह् कां जेह्ड़ा कि पूरे भारत वर्ष विश्व च इक सनेहा देने गी जा करदा, किन्नी मिठास ऐ डोगरी दे बिच, ओह् अज्ज साढ़े इस ग्रुप दे राहें बी गेआ ऐ। बड़ा बड़ा सर तुंदा अस धन्नवाद करने आं, क्योंकि समें दा बड़ा अभाव ऐ इस दे लेई, क्योंकि दर्शक बड़े कमेंट करा करदे न, लेकिन मैं उंदे थमां बी माफी चाहना। हून लैने आं इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी। जय डुग्गर, जय मां बोली डोगरी। तुंदा सारा दा मता मता धन्नवाद। जय।